छोरियां का हाथ लगाण की कोई जरूरत कोनी। तो थारे का हम हाथ भी ना लगा रे। और मैं क्यों हाथ लगाने की जरूरत कोनी। बोली जा सारी हाण तू। मैं तो नहीं बोलूंगी। क्यों बोलेगी? मेरा मुंह, तन्ने के दिक्कत है? तेरा मुंह, तेरे दिमाग में कीड़ा लाग गया, वो लिकड़ेगा जी लिकड़ेगा। दिमाग में कीड़ा भी उरै आया पाछै होया, पहले तो बहुत ठीक थी मैं। पहले तेरे से तीर फिरया करदी ऊपर पै, और उसी मोटी थी, क्यों घणी चपराया करे? पसंद भी तो तू ए करके आई थी। ना, और के सिखाण लाग रही थी तू, हैं? तेरी जबान कोन डटे? मन्ने के सिखा दिया? न्यारी होंगी, फलाण होंगी, मन्ने कोई नहीं सुणे थी। तो न्यारी तो होंगी, इसमें कौन सी वो बात है? फिर हो जा, किसे निशान दिखाओ सै। मैं तो किसे निशान ना दिखाती, तेरी जबान फिरे थी, हाँ। तेरा दिमाग माथा फिरे था, उरै आके मेरे गैल टेटा पे पे लाग री करण। हो जा फिर, और वो पुराणिया घर ले लिए गाम में, उरै आगी ना टांग काट ल्यूंगी। क्यों, वा तो मेरी मर्जी, मैं कोई सा घर लूं, तन्ने क्या मतलब? अच्छा, तेरी मर्जी। बराबर का कर लूंगी। हाँ, कमाया था, तन्ने कमाया कोनी, काल आके तू न्यारी होगी, अर इतना बराबर का दे दे। हाँ, बराबर का लूंगी, चाहे काल आई हो, चाहे तड़कै आई हो। पुराणिया घर दिखे सै, कान पकड़ के नू ना खंदाऊं, नू ना हो लिए, चुपचाप पूरन तो देख भी ना जाइए। मेरा हाथ लगाण की इतनी हिम्मत कोनी, तेरी जबान जबान चाले, तू भौंकण की है, भौंक के जा। मन्ने तू भी भौंकी जा, चल। बेहूदी। बेहूदी तो तू है। हाँ। दिमाग खराब ना करा कर, इब्बे बताऊं, इन गालियां पर कंट्रोल कर ले बुड्ढी, अच्छी बात नहीं रहेगी। मार, मेरा हाथ चाल्या करे, मैं धर दूंगी तेरे। हाँ, तो ये करने मैं सोचू नू, कद मेरे ऊपर हाथ आवे, कद। मैं मार दूंगी, मैंने सोचू क्यों मारी? मन्ने इतना डर ना लगता ना, मैं इतनी फालतू, ठीक? मेरे माथे ना लगे, अपना रास्ता नाप जा। मैं तो अपना काम करूंगी, तू रास्ता पर। ए, मैं तो अपना काम करूंगी, काम करूंगी। और किमे आवे सै के ना आवे सै? ना आवे मन्ने। हाँ, भाभी, क्या हो गया? क्या तेरी लाग रही सै? पेट पे लाग रही करन, दिमाग खराब कर दिया मेरा। ओके, ओके, ओके। और गरम ना हो। तू भी इसका नहीं बोले सै। मैं क्या हो गया? मैं किसका नहीं? न्यारी होंगी, नू करूंगी बात, तेरे बाबू का नहीं बोलण ला रही सै। क्यों? सही है ना, चीनी नू भी ना देणी, घर खर्चा रुपया नू भी ना देणा, आधी तनखा भी चाहिए, आधी राखणी भी, सारा खर्चा खुशी तो ना चलावे। कोई बात नहीं, माँ। फिर हम खांदे कोनी, घणी स्याणी ना। ए, यो के सै, यो पतीला फूकण लाग रही है, आँच भी कोनी बाल राखी फूक के, और इसमें चीनी ने चाह पत्ती ने। तो वो टोण गई थी, डिब्बा में कती भी चीनी कोनी, रुपये दे दे, चीनी लाऊंगी। मंगा ले फिर। किस पर मंगा लूं? वो छोरा मंगा ले, मैं के तनख्वाह सै मेरी। क्यों, उसकी तनख्वाह थारी चीनी में ही फूक दूं मैं? तो और क्यां में फूकेगी? खाण कमाण खातर तो कमावां सां। क्यों, बालकां खातर एक आधा रुपया जोड़ां के ना जोड़ां, कि थारी चीनी में पूरे कर दूं सारे? ना, हमने कोनी पढ़ाए म्हारे बालक, तू घणी पढ़ाओगी, आ कान्ना के बांधेगी बालकां के रुपये। मैं तो बांधूंगी, जोड़ जोड़ के धरूंगी यार, आग लगाऊंगी, तन्ने ना दूं अन्नी भी। सासुआं कने कोई खर्चा मांगे ने, और सासुआं ने कोई नाटे ना, चाह ना बनाऊं रे, के पी लेगी फलाण दी कड़े। तो कोई सासू नाटे भी कोनी कि मैं चीनी के रुपये ना दूं, ना चीनी दुकान में तै ल्याऊं। ते जब तो गोड्डे घिस जाए तेरे जाती जाती के। मैं नौकरी लाग रही सूं, अक मैं पत्ते से पेड़ां के तोड़ ल्याऊंगी। फिर मन्ने के कहे, गटके तन्ने भावे है, तू पीओगी, तेरे खातर बनाऊं हूँ मैं, थोड़ी ना कि 24 घंटे मेरा ही टोपिया चढ़ा रहा है। तेरे सासू का दुख हो रहा सै के? सासू का दुख ना हो रहा, रपिये भी दे दे एक आधा काढ़ के। मेरे कोनी रपिये। तो पी ले गटके, मैं भी दूंगी तन्ने घाल घाल। यो कोई तरीका है तेरा बोलण का? तो माँ तेरा तरीका है के? उ छोरे ने कह दे, नू कह चीनी चाह पत्ती ल्या के दे। कोनी कहूँ। तै दादी बन गई तो उरा आके, तेरी नीत में खराबी सै, वो छोरा ना नाटे। मेरी नीत में खराबी, मैं घटिया, माँ घटिया, देख के थम आए थे। अगली बोल। हमने नू ना बेरा था, तेरी इसी नीत खराब सै। ये बेरा पाट गया ना, ये ना बेरा पाट गया, जमा धाप के भूखी। धाप के भूखी है, जितने भी रुपया होंगे ना, सारे इकट्ठे कर कर लको लको तिजोरी में धर। तो अपना रास्ता नाप, मैं तो आप बना के पी लूंगी। क्यों नाप ले, इस घर में धर लूंगी। जोड़ जोड़ के धर लीजिए, वो छेती ले जाइए उनने। हाँ, मैं तो छाती पे धर के लेकर जाऊंगी, तू तेरी बता। मैं तो कोनी करे इसे लखण, और ना मेरे गेल खानदान ना करे। अब खानदान ना करे के ना करे, उस बात का मन्ने ना बेरा, उरे तू कराने लाग रही है, चीनी लाती है, रोन लाग रही है, इस्तीफा। तू अपना रास्ता नाप, जा। क्या करेगी? मन्ने कह दी ना, तू आगन जा। आगन जा, मन्ने बेरा ही आ जाएगी चीनी, कितना तो आओगी। मैं तो अपनी बना के पी लूंगी, पर तेरे एहसान भी क्यों कराया? तो मैं भी दो घूंट पी लूंगी, ले दे चीनी। हाँ, पी ले तू महारानी सै, प्याऊंगी तन्ने कॉफी। ना चाहिए मन्ने चाय। चल तू उरते। ए, बकवास करने की मतलब। बोले बहुत सै टटीरी सी, मेरा ना कित्ते ले आए सै छाट के। पहला कहूं थी, या तो बोले बहुत सै, गोद भरण गए जी, पर इनका समझ में ना आई। बेरा नी म्हारे घर में भी के बढ़ रहा है भाई। इन गंडास्यां ने देखी जाइए। और के करूं, थारी रामायण सुणूं? सवेरे पहले कोई तो राम के नाम लिया करे, और तम सासू बहू खड़्या खोसड़ा बजाओ, अच्छी बात सै? चीनी वो बजा रही थी, बोली, "मैं तो कोनी ल्याऊं चीनी।" मैं कित्ते ल्या के दूं, मैं नौकरी करूं सूं। फेर जब ये तो कहूं था, ये न्यारी न्यारी गाठी करण लाग रहे तम, दुख पाओगे, ये चीनी के दाणे खातर बाजैं जूत। कौन ले आवेगा? किते न्यारी गाठी नै, किते छांद का बंध री नै, मेरे पे कितने पीसे आवें थे? तो फिर चीनी के दाने कौन ले आवेगा? बाहर का ले आवेगा? वो टिंगर ले आवेगा, कमाण लाग रहा। टिंगर क्यों ल्या देगा? वा बहू कोनी ल्याण दे टिंगर नै। मन्नै तू नाट ज्या, अर छोरे नै वा बहू नाट ज्यागी। अपणा फोका पाणी पियो ताता करके नै, बढ़िया सै। एक पीसा भी ना दे दिए अर एक पीसे की चीनी ना ल्या दिए, पीवेंगे तो पी लेंगे, ना टाल कर देंगे। कदे दहेज में दे, उन काढ काढ पकड़ा दे। सारे बिला से गुड़ तू ए गेरण लाग गई। मेरी तो देखी जाएगी। मैं तो इसकी ताई स्याउंतरी कै पी आऊंगी, मन्नै कोई जरूरत कोनी। अच्छा, अर हम भी घर घर हो लिया, सवेरे पहले सुथरे लागेंगे। तम टाल कर दियो, पीण की तो छोड़ दियो। हाँ, चा छोड़ दे, तड़के नू कही रोटी भी छोड़ दो खाणी। चा में घेटुआ कोनी पाटा है अर चा नुकसान करे सै। इतनी बढ़िया तू शिक्षा देण लाग रही, तो या शिक्षा कोनी, निशाना चीनी पत्ती लेके धर दे, बहू भी पी लेगी तो बालक। ना, कोई जरूरत कोनी चीनी चा पत्ती ल्याण की। अर उसनै तो एक दाणा भी कोनी ल्याणा, ठीक है? इस तै आच्छी सै गंडासा में तेल ल्याके गेर दे, वो बढ़िया। एक बात तो है जाणी, कदे तू मेरी मान लिया कर, मैं गलत कोनी कहंदा, ठीक? घणा ज्ञान ना बांडै, घणा चौधर के फार्म ना भरै, मन्नै ना सिखावै। अरे मैं सिखांदा कोनी, समझाऊं हूँ। अरे बात दूसरे नै कोनी कहंदा मैं, दूसरे चीनी ल्याण जागी या बहू, सुथरी लागेगी? पड़ोस में के सोचेंगे लोग, अक देख चीनी के दाणे कोनी ने घर नै। तेरे बेटे नै भी समझा सकै, ये ज्ञान मन्नै बांडण नै, उसनै खड़्या करके नै उड़ै, हाँ। नू कह भाई, इसनै बहू नै चीनी ल्याके दिया कर, चाह पत्ती ल्याके दिया कर, अर उठदी इसनै बिस्कुट भुजिया चाहिए। हमारा भरोसा कोनी, हम कोनी देवां किसे नै भी। एक बात तो जाणी, जिस दिन देखण गए थे ना, उस दिन सारे में पहले आगे तू बैठी थी सिंगर के ना, अक मैं बहू की गोद भर के आऊंगी। अर आज ये बहू तो नहीं सी कड़वी लागण। मन्नै ना बेरा था, इसकी टटीरी सी की या नीत सै, इसकी तो नीत ए बहुत बेकार सै। मैं भी ना बणाऊं, मैं भी ना बणाऊं। नीत तो तेरी भी इसी हो रही है। हाँ, मेरे में कसूर काढ़ी जाओ। तो ठीक है। और मैं किसनै कहूँ? बहू नै कहंदा अच्छा लागूंगा? ना, बहू नै कहो क्यों कोनी, धार पै धर उसनै। न्यू कर, धार पै धर नै रहण दे। अर भीतर वा हरी गठड़ी है, उन्नै ठा ल्या, गंडासा में काढ देंगे। ले जा। उसनै काम की ना कहिए किसे नै भी। काम की ना कहियो, मेरा और जूत मरवा देते हो। बुढ़ापा में या करामाती और करवा दे, और बहू कह देगी कि ससुरा सिखा राख्या है। भाभी। हाँ। भाभी, के करो थे? हाँ, हाँ, सीधी सीधी बात बता दे, मन्नै के काम है? मन्नै बेरा तू मस्का जद्दे लगाएगा जद ही। किन्ने काम कोनी भाभी, के करती तू? काम करूँ थी मैं तो। अच्छा, काम करे थी? हाथ पांव दुख दे, घेटी घाटी दुख दे, दाब दूंला। हाँ, घेटी दुख है, दाब दे। ना, घेटी तो हूँ, घेटी सिर दाबणे को था। हाँ, रहने दे, बात बता, की बात है? अच्छा, न्यू बता, रुपये क्या पड़े दे दो। नहीं दे रहे। हाँ। क्या करेगा? बता तो, फिर बताऊंगा काम की है। काम बता पहला। एक बात बता, देख, जब तेरे 50 रुपये होए, तो 50 रुपये वाला काम बताऊंगा। जब तेरे 10,000, 10,000 वाला काम बताऊंगा। तन्ने कितने रुपये चाहिए, तो तेरी बता। हाँ, 500 रुपये जितने उतने कम भाभी। 500 है। ये तेरी, चल, 500, 500 दे ला दे। क्या कर रहे हो? काम बता पहले, मन्ने काम बताए बिना रुपये ना दूं। वो 25-30 साल पास वाली गोली लाऊंगा कि मैं तन्ने खा के मैं खा लूंगा। काम यो। दोनों खा के मर जावांगा। और बढ़िया है। कल्याण हो जाएगा, घर में शांति ते रह लेंगा, तेरी माँ खास कर। ए, माँ खातर नू ना कर अभी। तो तेरी माँ ना मारती, मैं मरूँ हूँ। तू मरे के? ना, पर रुपये दे, फिर मेरे चाहिए। ए, फिर एक मैं ले देना गोली तने। ठीक से, इन बातों छोड़, एक काम मेरा भी करना पड़ेगा। बोल। वो साना ते एक तो पिज्जा और एक बर्गर लाना पड़ेगा मेरा। लुको के, दिमाग बना रही, ना कहूंगी इसके रुपये क्या, कितना आ गए तेरे पे? पर बर्गर और पिज्जा मैं भी खाऊंगा। क्यों खाओगा? तने और बाकी के रुपये मिलना, जो रुपये बचे वे खा लिए। रुपये के बचेंगे? 150, 200 रुपया तो पिज्जा आ जाएगा, और 50 रुपया बर्गर होगा। तो 250 हो गए, 250 रुपये तू रखे, 250 की तू चीज खाई, मैं बर्गर ना दूं। चल ठीक है, रुपये ले दे फिर। मतलब फिर ले दूंगा। एक बात बता, उनका टिंकू के गया था कि तू? ना, कोन गया। हाँ, बेरा ना, उसका छोरा बोलण आया था तने। ओ बेरा के करेगा? क्या काम था? वो मैं डी ग्रुप में लग गया। फिर बढ़िया है। बढ़िया तो है, वो तो ठीक से अपना लग गया, वो खुद लग गया है, मामी ने की है। लेकिन फिर बेरा के करेगा? हाँ। भाई, पढ़्या कर, स्पीच देगा 1-1.5 घंटा है। मैंने कहा, तेरे वर्गा की स्पीच मैं डेली दूँ, ठीक है? उनको पट्टा पट मार सार, जो ज्ञान देना उसको टेक। बस ये बात है, बेरा पासे स्कूल में पंखे तारदा पड़्या था, तो डी ग्रुप में लग गया, जब ठीक हो गया काम उसका। हाँ, काय बात ना, कोई घणी फालतू बकवास करे ना, उन्हें उठे पिटे, ये बताइए मत। इसे और घर ना के बताओ कि माँ हैंडल कर इसे थोड़ी हम अभी के पिट के आवांगे, पीट के आवांगे अगले ने। हाँ, मैं यही बात कहूँगा, ठीक से ले आऊँ 500 रुपये। ले दे। ठीक हो गया भाई, 500 रुपये ले लेगी और 250 रुपये बचेंगे। अब तो लेने पड़ेंगे। ये 250 रुपये काम तो कोन चल रहा है अभी तो। ले, ये मैं तो ये थे ना। मेरे का है? 500 से 250 का है, 10 रुपये ऊपर है, ले मेरे से। 10 रुपये दे दे, की करेगी? और देख ले, दे। अभी। दोस्तां ने चीज ले आई पिज्जा। 10 रुपए चीज ले आऊं? अरे पिज्जा बर्गर की कही हो तो। ओ, ले दूंगा। अच्छा, और किमे लेना है? ना, और किमे। और तो मेरे पे कोनी बचे, ले आऊं क्या मैं? तो कोई बात ना, जितना था मैंने उतना दे दिया, दे तेरा रुपया। फिर फालतू रखा करे। भाई पे ले लिया कर चोखे, मन्ने तो देंदा कोनी ना बाबू। क्यों? क्या देंगे? तेरे खातर है ना, 1000 रुपये लुको कर रखूं ना, इसका यो फायदा कोनी कि 10,000 तेरे ऊपर खर्च कर दूं। देख, आगे तो 1000 की, 1000 नै टाल मार, अरे 1500, 2000 रुपये रखी मैं तेरे अभी, ठीक सै ना? ठीक सै। मैं बड्डा होया, खर्चे हो गया मेरे ज्यादा। ठीक है, जा। ठीक सै। अने कोई सूने डांगरां ने खून पी राख्या है, सारा नार खंडा दिया। करां तो करां के, समझ में कोनी आंदी ने। चाचा, राम राम। राम राम नरेंद्र। क्यूकर एकला दुखी हो रहा है? भाई के दुखी हो रहा हूँ, रुखाळ खातर आड़ै पड़्या रहूं हूँ। अर घंटा दो घंटा चल्या जा है ना, जब बे सूने डांगर आके ना अर सारा नार खंडा जाए, मैं तो दुखी हो लिया नरेंद्र। मेरी बात सुणे। हाँ। डांगर भी दुखी अर तू भी दुखी। हाँ बेटा। ये तेरा बिकवा दूं धोरै मैं। न्यार? और? हाँ भाई, न्यार नै कौन बूझे? तू कह बिकवा दूं, क्यों कौन बूझे? यार? मेरी बात सुणे। हाँ। ये ऊंटड़ी वाले मुंह पाड़ी बाट देखे सैं। सै कोई निगाह में? निगाह में क्यों कोनी? नरा निगाह में सै, क्या उठा बैठी का मेरा ऊंटड़ी राखे है। हाँ, मेरा बीरा बिकवा दे, मेरी गैल छुटवा दे, ना तो मेरे कुआं न कुआं आड़ै गंगा जी पहुंचे, क्यों आड़ै पड़्या रहूं दिन रात। अर कुआं न कुआं फूक लिकड़गी ना, और मन तो को संभालणिया भी कोनी। न्यार भी चोखा है। चोखा तो ठीक रेट लग जा, कुड्डी चोखी दिखे मन्नै। ना, कुड्डी तो ठीक सै, न्यार तो भतेरा है, बल्कि इतना बेरा है, सतबीर आया था। सतबीर? हाँ। कौन सा? अरे यो इनके पर तू क्या गया? मैं ना जानता, शकल तो जानता हूँ मैं। तू कोनी जानता। आई लड़कियां नै जानना फायदा कोनी। ट्रैक्टर ले रहा है। न्यू बोल्या, एक काम करिए, न्यार बोल्या, ठा के ल्या, मैं गेरी 600 रुपये दे दिए। हाँ। मेरा सुसरा मेरा है न्यार, तू ठा के ले जा, 600 रुपये मेरे पर लेगा। भाड़े। भाड़े के? मखा तो खूब, इसतै अच्छा तो डांगरां नीचे बिछा ले, म्हारे काम आ जाएगा। डांगरां नीचे क्यों? और? ठीक रेट में। अच्छा। और बढ़िया दाम पर तेरा आड़ै आड़ै ठवा देवां, ना तो तन्नै कट्ठा करना, ना तुम्मत होगी। और रही बात नीचे बच जाए ना, उसनै खेत में खंडा दी, मन्नै को ऐसी सुथरी खाद लगेगी, आगे की फसल फालतू हो जाएगी। अरे नरेंद्र। और मैं तो न्यू सोचूं था, फिर तू दुखी होगा, बूढ़ा आदमी रह गया। क्यों, क्यों? ना बिकवाण की जगह, हाँ। इसनै आधा खेत में खंडा दे। मन्नै 5-7 दिन टाइम कोना, तो मैं खंडवा जा राखे। भाई, तू तो खंडवा देगा, मन्नै बेरा है, भला बालक सै। फिर मेरे तो दो टिंगर सैं, दोनों दहाड़ के जा। मन साहब हाथ खुलवांदा। खींच के क्यों लिया करण उन्नै तू, इतनी ढिलाई दे रखी। भाई। और मेरी बात सुणे, इतनी छूट देगा ना चाचा, मन्नै को इसका नाजायज फायदा ठा जाएंगे। नाजायज फायदा तो बेटा उठण लाग रहा है। एक बात बता, ये मेरी काम करण की उम्र सै? ना यार, हैं? देख, देख बात। दोनों बाळां के तेल लावां हैं, और अपणा एक तो, एक नै तो वो के बोल्या करे जिम, वा करण तै फुर्सत कोनी, और एक नै बहाना पा रहा है कि मैं तो कंपनी में लाग रहा हूँ, चवन्नी ती कदे हाथ पर धरे कोनी। के फायदा होया भाई? कोई फायदा कोनी चाचा इस तरह कमाई का तो। ना भाई, खराब माटी। मैं न्यू कहूँ, हाँ। हो रही है, एक दिन दोनों नै बिठा ले, और दोनों चश्मे तरवा के और पूछ ले के मरज सै। और मैं वो छोटणे नै गेड़े में देगा, कामयाब तो जरूरी है ना। अरे ना तो वो काम करता, हांडण नू ही डक डक करता, तड़के ही पहला लिकड़ जा। कम तै कम उसनै खेती का काम लगा दे, यो तो सीख जा ढंग सर, को पूछेगा ना तो न्यू कहण जोगा हो जाएगा तू, अक भाई जमींदारा करे छोरा। नरेंद्र, बेटा तू के सोचै है? तेरी जाणे मन बातें नहीं करता। 10 बर कह ली बैठ के ना, अक बेटा रे, छोड़ो मन्नै तो, मन्नै तो कुआं में पड़न दो। कम तै कम अपनी अगर सुधार ल्यो। अरे कम तै कम कोई साथ तो हो जाए, कोई बारणा खड़्या हो जाए, के मन्नै न्यू बताण जोगा जे मेरा यो बाळक काम करे सै। अरे काम तो किमे करणा कोनी। या कील सी है। अच्छा, या क्यों ठाए हांडै है? ठाए खड़ा हांडूं हूँ। आड़े को काम सै, मन्नै बेरा कोसड़ा का वाला ही रे, तो हलांदा होए लेके आई। ना, ना। और? बाहर एक लट्टू टांगूंगा, उस खातर ठाए लाया था घर तै आंदा। हाँ बेटा, यो काम भी बढ़िया है, लट्टू टांग दे, दोनों हरा तन्नै चांदणा हो जाए, मेरे बरगन तो जरूरी है। तो बात कै बा कह ली, तेरे याद कौन रहा ना, के रुपया, 10 रुपया का होल्डर, 10 रुपया लट्टू, रोडे डोरी का डंडोक, वो उड़ै कोसड़ा में पड़्या पा जाएगा। भाई, टांगा क्यों लेके? सुण मेरी बात, खूब ला ल्यूं, फिर न्यू भाई ना तो आसंग और ना दिखा बाला ढंग से। वो पलक में तार तूर लाऊंगा ना, और एक तार लाई जा, एक मन हाथ में रह जाए, मैं तो उड़ै झूलता पाऊंगा, तेरे और काले मसले जाएंगे। सुन। अरे लगी, वह के नाम बैठक में, और वो बुढ़ला मरिया पाया। चटकनी आ गई एक बार। अच्छा, बस एक वो बटन, हाँ। वो आके लगा दी वहां में। हाँ। अब मन्नै को नू दाबी लट्टू तो सागर नू कर दे बंद होगा। बस। जी से लेगा मन्नै बस को। बेटा, यो आजा। चाय प्याऊंगा, हुक्का प्याऊंगा तने। चलो, चाय तो पी ले, एक काम और को था बेटा। तो एक काम और कर दे, न्यू समझ ले, मन्ने क्याहें की जरूरत कोनी। वो आजकल वो दीवार का लाग्या करे ना, देखण देख लिया। LED? हाँ, वा ला दे। न्यू है दोपहर में मेरा बरगा पड़्या रह, रात भर नींद तो आवे कोनी। वा देखे जा। न्यू है मन्ने कहूँ, सोलर एसी लगवा ली मन्ने, और सेती वो बैटरी टिकवा ली, मन्ने को 24 घंटे लाइट रहती, फुल स्वाद, एसी भी लगवा दियो एक। ना, एसी ने तो रहने दे, वो खामखा तबीयत खराब हो जाएगी। न्यू है उसमें आजकल ये हरियाणवी नाटक आवे हैं। ये देख लिया करांगे, बूढ़े बडेरां बढ़िया नाटक बतावें, अच्छी अच्छी शिक्षा दे। अच्छी शिक्षा दे। हाँ। अच्छा तो चलो। लगवा दियो, मैं तने चाय पानी। यार, यो बिकवा दे बेटा, मेरी गल इसमें के बांध दिया गठड़िया में? इसमें किमे कोनी, नहीं, इसमें यो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, मेरे जग जाए झूपड़ी के भाग, जब आएंगे अंगना में राम। भजन गावे तू तो, हैं? अच्छा लगे ना? और? बाला ही फैल कर दी। फैल, सारे फैल कर दी तने तो। मेरा तो भाई आड़ा खूब जी लाग रहा सै। ना, ठंडी ठंडी हवा, और देख बीलणी बरगी मेरी झूपड़ी। और भजन भी से छिड़ रहा है झूपड़ी का है। सही लागे ना? सही। मैं न्यू कहूँ था तने। हाँ बेटा। उसके खुशी ने क्यों रोले करी जा तू 24 घंटे? तने छेड़ दी ना वो बात टेंशन वाली, मेरा तो भजन पर तने पानी फेर दिया। ए माँ, सारी बात सोचनी पड़े है। भजन तो ठीक है, भजन आपकी जगह है, अर गृहस्थी आपकी जगह है। यार तेरी बात मान ली, चीनी कोनी, चाय पत्ती कोनी, वो टोपिया धर लिया ना चूल्हे पे, जी डब्बे हांड टोल दी हांड, फिर मन्ने रोले करे। क्यों करे भाई रोले? चीनी चाय पत्ती मैं ले आई जाऊं सारी उम्र। इब तू मेरे ती तो बता सके है भाई बेटा, चीनी सामड़गी, न्यू सामड़गी, उसका तो बालक बुद्धि दिमाग सै, तन्ने के बेरा कोनी। बेरा है, न्यू करे। कोनी मंगाऊं तेरे बेटे पे चाह पत्ती, कोनी मंगाऊं, मेरा के बालक कोन्या? मैं बोली के कान्ना का बांधेगी, मैं तो मेरे बालकां का कान्ना का बांध दूंगी, न्यू बोले। ना भुंडा लागा माँ, न्यू है, और तो किम बात करूं, पड़ोसियां ने भुंडे लागा। और मन्ने तो इतने रोले भी कोनी करे, चीनी की तो बात थी, ये नू नू मारन आले ये तरीके कोई बढ़िया कोनी लागदे बेटा, आप तो बड़ा गलत है, बाकी ने तेरी भी गलत बात सै माँ, और उसकी भी गलत बात सै, ठीक सै, दोनों ठीक रहोगी ना, जिद्दे बात बनेगी। भाई, अपन तो सारी उम्र कर दिया, धर दिया, और ये दो जोड़े हाथ अपना बस का कोनी, करो और धरो। अपना चीनी का यो आगे टप्पा नहीं होना चाहिए। मेरे तो फोन आया था उसका, सचिन का, न्यू लिया कांस करण लाग रहे हैं, भुंडा लाग्या और की बात कोनी। हाँ, सचिन का फोन क्यों आया था? न्यू कोनी कहंदा उस बहू ने कान भरे हैं तेरे, के मठार मठार बात लान लग रहा है, के बात हमने बेरा कोनी के? ना, तेरे बन्नो आई है। हाँ। बन्नो सारे देश का रही है, तो भुंडा लाग्या करे, ठीक है। भुंडा हमने बतावा, तू भुंडा लाग्या करे, उस बहू ने कोनी बतांदा तू। के को बताऊं? सवेरे पहले कलेश करन ला रही बा। इब किसने बताऊं? बड़े आदमी ने बताऊंगा। मेरी बात सुन। तू बड़ा ना सुन मेरी बात। मेरे गेल क्यों पड़्या करो? और किसी गेल पड़ा? ब्याही तो तेरा है री। तो मेरा ही तो मैं उसकी सुनूंगा और थारी क्यूकर सुनूं? ये भी 24 घंटे। उसकी सुन, तू हमने क्यों सुनावे है? तेरे ने को जमा तक सुनांदा कोनी, समझाऊं हूँ। हमने क्यों समझावे तू? तो किसने समझाता? हमने समझा। हमने ज्ञान ना बांटे बेटा, तू मेरे पैदा होया, मैं तेरे कोनी होई। सुन मेरी बात, किसे ने क्यों कहा चीनी पत्ती लेके धरया करो, सवेरे कटोरी ठाए घर घर हो लो तामे, और कई से ना कहेगी चीनी पत्ती क्यों तनखाह मारी। देख ले नी, नू शर्म कोनी आवे। दांत ना काढे। जो बात सुनो, बात दोनों एक बड़ा, एक बात सुने, चीनी का कट्टा लिया और फोन करे दीदी बन्नो ने। चीनी के कट्टे की आई कोनी। देख तो लाट साहब नु कहता, हम तो दोनों एक बड़ा बुढ़ापा, हमने भी न्यारे पाट दे। ना, ना, और के, तो सुन के आ गया उस बहू की। बात सुन बाबू, देख। एक जोटा तो बड़ो रे, मैं सुनू दादरी। भुंडी देख तने लगेगी, मैं कहूँ साफ बात। दे बहू की किसी मेरा आओ से। तन्ने तन्ना लाग रही मेरी माँ की। तामी दोनों कट्ठे रहू और मामी न्यारे। मन्ने मेर कोनी आंदी, मैं हिसाब से की बात करूँ हूँ। अपनी अपनी गाठी न्यारी रखो तो अपने अपने खर्चे भी न्यारे करो। इब तन्ने इसकी मेर आओ है, तन्ने भी इसकी मेर आओ है। देख ले, तन्ने इसकी। देख ले इसकी, तन्ने इसकी। उल्टी बात फेर दी। ना, नू कोन कही, मेरी माँ की तन्ने आओ है। ले तन्ने इसकी। खिड़िया वर्द आया इतनी बार में चौधरी बोलण का है, अकल कोनी। मेरी दादी ये दुख मन देख रखे हैं, ठीक से। तेरी दादी दुख तुम देख रहा के दूर क्यों ना करे? देखे क्यों दूर करे? मैं था कोनी, ब्याह कोनी था। तन्ने देख कुकर ले लिए। मेरा है। ब्याह बस दुख दूर हो है। ना तन्ने देख कुकर लिए फिर। ना तो मैं कंधा गुड़ी मेरे बाबू कट लियो। मैं कह के देख, तू कह लेना है। बड़न क्या आग लानी है? हाँ, ऐसा बहू की मेर लेके। एक जोटा तने सुन के दबड़ का दिन दी, मैं छोड़ देखा, मैं यो के अड़ काना फूसी लाए रह करण। मेरी बहू ने नू कह सै, मैं लिया और चीनी का कट्टा घंटा करता आया जी। चीनी का कट्टा लिया, पीछे लग गए हैं, कोई तो मतलब चारे ने स्याणा है, बहुत बड़ा सही हो। आया है। यो मन्ने ज्ञान बांटा सै। मेरी बात सुन, एक ना सुनिए। ना मेरा के तलाकी लाग सै, पड़्या रहेगा। और इस पीपणी सी ने के जानू मैं। पड़ी रहेगी सी, 304 आऊं सी। हाँ, यार, तन चाह की जरूरत है ना। तो मैंने को कोठड़ा में सारा सामान धर रखा है। ठीक सै। ये बना ले। इन्हें ना बता दिए ना, इन्हें बिठा ले जाएंगे। हम बैठा ले जाएं, को तो हाँ। आड़ै न्यू। और कै न्यू करया करे, वो अपना होटल लोवै पड़ै सै, एक थर्मोस भरा ल्या, मन्नै सांझ ताईं बतेरी। क्यों भरा ल्याऊं, आड़ै गैस भी धर रखा मैंने भीतर है। ठीक सै तो। हाँ, आज ले मैं बनाऊं देख। और इनकी ढूंढ मारी सै, ये हमने शिक्षा दे सै। न्यू कहा, इसने बोलण का लखण कोनी, 12 आने बोलण में। किसे के माथे बोलैगी। आज बुड्ढी, तेरी बाट देखूं थी मैं। शर्म कर ले थोड़ी बहुत है, बुड्ढी का के मतलब होया? क्यों, तन्ने शर्म ना आई उसने अकेला देख के चिपट गई उसके? मेरा तो बेटा है, मैं तो हजार सुनाऊंगी, तू के लागी? क्यों सुनाओगी? पहला तो तेरा बेटा है, इब से मेरा खसम है, एक भी ना सुनो उसके ऊपर। मैं तो उसने छेतूंगी खूब जी लगा के। टाइम काट दिए ये तो छेतूंगी। हाँ। हाथ बढ़ाण का दम कोनी। अच्छा, तन्ने जाम्या था? मैंने जाम्या कोनी, ब्याह के तो उसका आ रही हूँ। हाँ, 9 महीने पेट में रखा था, आई काल की कुतरी आ रही, मन्ने नूर नूर लगा बागुआ से। दुनिया रखा है 9 महीने पेट में, तन्ने कोई न्यारा ना रखा, ठीक? न्यारा कोनी पाला। तू जामेगी ना, जिब बेरा पाट जागा, आँख ना बगाओ तो। बगान दे आँख, तन्ने क्या दिक्कत है? और वो बुढ़ला, मैं तो न्यूए ना आई, वो बुढ़ला बैठा था। बुढ़े तै कहण की जरूरत नहीं सै, अपनी औकात में रह। क्यों? पाड़ के सुखा दूंगी, जब बुढ़े ने किमे कह दी तो। खसम पे बात आई तो पाड़ के सुखा दूंगी मैं, मेरा खसम के ऊपर बोल रही कोनी। खसम क्या है? खसम, खसम है। क्यों? न्यू कह थारा बेटा। हाँ, थारा बेटा, तन्ने इतनी इज्जत दूंगी के? तन्ने अपनी इज्जत अपने हाथों गवा रखी है। मेरी अपने तेरे बरगी घणी आवें सैं 360, चल। तो 360 पे चल के ब्याह मैं ना डरूं, सुन गई। मन्ने न्यू बता दे, किस बात में रोला कर रखा था उस गैल? किसके? वो न्यू कह था, चीनी चाय पत्ती कोनी ल्या के दे, मैं कोनी ल्याऊं। क्यों? ल्याया करो, थारे हाथ कट रे, कमाण लाग रे तमी। क्यों, पेंशन तो थारी भी आवे है, वे मतलब चीनी चाय पत्ती आती है। अच्छा, 2500 पेंशन आवे, तन्ने कोई जूता बहुत स्याणी, इसे ज्ञान और किते बांडिए। मैं ज्ञान ना देती, मैं न्यू कहूँ आधी आधी कर ले, आधी चीनी मैं ला दूंगी, आधी चीनी तू लेगी। मन्ने जरूरत कोनी, और ना आधी चिक्की कहण की जरूरत, ना साबत की, अपना रास्ता नाप, गोल हो जा। मैं तो उरे रहूंगी, कित्ते गोल कोनी हूँ। तेरी तो आदत खराब हो रही है, गोल हो जा, गोल हो जा। एक बार जब पुलिस केस कर दिया ना बुड्ढी, देख ली, रोगी सारी उम्र बैठ के। तेरा रोब सै ना पुलिस केस में, मेरा भी सै, मैं भी एक महिला सूं, ठीक है? ऐसा है तो। हाँ। थारी हर बात का बेरा है, तम जीण ना देते, मन्ने खाती हाण भी पहरे लगा के रखो, तमने शर्म आवे के? तेरी माँ ने जामी इसी थी, कुतिया सी, देखिए, आड़े। अरे तो जब मैं गाली बकण पागी ना, तो बास्ती भुंडी लगेगी, थोड़ा हिसाब में बोले बुड्ढी, फायदा में रहेगी। हिसाब के बोलूं तने? तो हिसाब सर पे चढ़ रही तू, 1 घंटा हो गया। क्यों, तुम मेरे आदमी के सर पे चढ़ रहे थे जब ना? तेरा आदमी ने गोद में घाल ले, आई आदमी आली। गोद में रखूं, कंधा पे हाँ। रखूं, तेरी बता। अपनी औकात देख। औकात देख। ज्यादा बोलण की जरूरत कोनी। खुद की दो धेले की औकात कोनी, बोल हाँ। दिखा सा फोड़ा। मार के देख, ब्याह एक दर्जी 10 किलो का है, और लग गया ना, तो आंखें अंधेरी आ जाएगी। हाँ, अंधेरी की देखी जाएगी, इसमें सिर्फ चर्बी चर्बी है, थुल थुल माता। ये चर्बी तो ऐसी लगेगी, और तू ले उठ में मेरे ते, ना मेरा खून गरम करे तू। तो गरम खून तो थमने मेरा करा गए खानदान की कित तै आई सै। गए खानदान की होगी तो थोड़ा हिसाब में बोले, हाँ। तो मेरे खानदान को बस सुनती सुनती रहे। आवाज ज्यादा ना खिंडाऊ रे। तू आवाज क्यों ज्यादा खिंडा? हाँ। थोड़ा दिखा ना, माथा मारे, माथा पाट जाएगा। दिखा ना पड़े। मार, अरे मैं पुलिस द्वारा फोन करूं। कर दे जा। कर दे जा। तेरे खसम ने भी सिखा दी, मन्ने डर कोनी लगा उसका। खसम ने मैं ना रांड का गुलाम वो। वो तो गुलाम होगा जिस हाँ। तेरा गुलाम है। मेरा तो गुलाम ने सारी आपकी माँ की सेवा करया करदा सारी उम्र, तने के बेरा? हाँ, वो तो हमने पड़ोसियां तै सुना हाँ। कि किसी सेवा करा करती, वा बुड्ढी गल गल मर गई, तने शर्म आई? अच्छा, इसी बढ़िया तरिया रखा करदी, कोई नू तो कह दो, तेरे बरगी बेहुदी होगी तो तेरे कान बरस है। हाँ, बेहुदी की होगी। हाँ। जो सही कह देगी, वा बेहुदी होएगी। और तेरे बरगी से कपत्ती को है। हाँ, कपत्ती मारम तो कोनी तो काट दो। क्यों काट? सारे कमी कमा के खाया और लेके दिया, तेरे वर्गी कोनी चीनी के दाना खातर घर घर कटोरी लेके हांडी। क्यों, मैं अपना घर बसाऊंगी और बसा ले फिर। अपना जोड़ कर रखूंगी, तेरे पे किमें होता हो ना कर ले, जा। चल अपना काम कर। आई से सुसरी। सुना है के? कड़े गई है खुशी? हाँ बाबू। ए बेटा, वो तेरी सासू कड़े गई? मन्ने के बेरा बाबू, मैं गैल गैल हांडू उसके। ए घर में रहो हो तो हमने नहीं कोई बेरा आपस में कड़े से कौन, के बात है? के जरूरी थोड़ी ने कि बेरा लगाना कि वो उत जाओ, वो उत जाए। जब मतलब है कोनी तो के जरूरी है? अब बेटा, मन्ने तो काम था उसते, और वो दिखदी कोनी ना। तो मैं के करूँ बाबू? चलो भाई, कोई बात ना, मन्ने को था, एक बार गाम जाके आऊँ हूँ मैं, वो बरथू वाली बेबे मर गई, और दाग दुआ के आवांगे। फिर जाओ, मैं से को पूछो हो। ए बेटा, बावली बात क्यों करना रही है? घर में बता के जाऊंगा, कम से कम यूं तो बेरा होना चाहिए, घर में माणस सच जाए कित रहा है। तो बाबू, थारी लुगाई तो बता के जाइयो, मन्ने के कहो हो? ए बेटा, के बोलण लाग रही है? लुगाई तै? न्यू थोड़ा ए बोल्या करे हैं, आखिर में तेरी सासू सै, माँ बरगी है। हाँ, माँ बरगी उसके लखण तो कोनी। वा तो खानदान ते ही पहुंच जा, तेरा खानदान इसा आया गया खानदान की, मैं इसी हूँ के, जब तो खुद देख के गई थी। ए बेटा, एक बात बताऊं तन्ने, देख, बूढ़ा ठेरा माणस में थोड़ा हो जाया करे दिमाग की न्यू, वो कहा करे उम्र होगी 60 अर अकल गई नाटी। उम्र पुराणी हो पाछे थोड़ा दिमाग न्यू हो जाए, अरे बुरा नहीं मान्या करते। हाँ, एक बार हो जा बुड्ढा का दिमाग, एक बार बोल ले, दो बार बोल ले, तीन बार बोल ले, चौथी बार में खुशी तो को सुणे ना। ए बेटा, कम से कम मेरी मान ले, मैं तो ठीक बोलूं तेरे गैल। तन्ने किमे गाल दोपड़ कोनी देंदा मेरी तो बेटी। गाल दोपड़ तो बाबू मन्ने भी थारे ते ना दी, थारे ते मैं सीधा सीधा जवाब देण लाग रही हूँ बस। बेटा, या तो को सीधा जवाब कोनी दिया करे हैं। तो घुमा फिरा के मन्ने बात आती कोनी बाबू। बेटा, सोच समझ के बोलना चाहिए, के बोलूं के नहीं। एक बात बता, जब कोई बाहर का माणस आ जाए गली में को जांदा और सुणे तो के सुणे, अक बहू देखी नहीं क्यूकर बोलण लाग रही। बेटा, इज्जत रख्या कर अपनी भी। बाबू, बाहर आला आदमी आज न्यू भी देखे है, किसकी सासू के बोलण लाग रही है, उसने भी सोचनी चाहिए। जब वा ही ना सोचे तो मैं क्यों सोचूं? बेटी, इस बात का मन्ने बेरा है, अक भाई बहू ने भी सोचना चाहिए, सासू ने सोचना चाहिए। फिर बेटी, एक बात बता, ताड़ी एक हाथ तो कोनी बाजै, थोड़ा बहुत कसूर तेरा भी होगा लाडो। हाँ, सारे कसूर मन्ने कर दिए, सब में बड़ा कसूर इस घर में आके कर रख्या है। एक फांसी देता हो तो मन्ने बता दो, क्या मर जा तू। ना मेरी लाडो, बहू ने फांसी तोड़ने कित्ता आवे, मैं तो न्यू कहूं म्हारी उम्र भी तेरे लाग जा। ना बाबू, थारी उम्र थमे जियो, मन्ने तो को चाहिए ना थारा एहसान। बेटा देख, आपस में बोल बतला के रहो, राजी राजी रहो तो सुथरे लागो। तो राजी अगली रह, जब भी तो मैं बोलूं, जब अगली ये ना रहती तो मन्ने के मतलब है? जब मेरे तै किमे मतलब कोनी, खुद का बेटा तै किमे मतलब कोनी, तो बेफालतू का मतलब मैं भी ना रखूं। ठीक सै भाई, मन्ने तो समझाने की कोशिश घणी ए करी, अर तेरे ना ए समझ में आंदी तो लाडो ठीक सै, न्यू को ताकि मैं एक आधी रोटी बना रखी ले, खा के चल्या जा। बाबू, थारे उन ते कहियो, मेरे बस की कोनी रोटी राटी घालनी। ठीक सै भाई। ना मैं घालूं। घर की ठोड़ बटोड़ा हो गया, न्यू कोनी बेरा न किसने के कहना अर के नहीं। क्यों, ब्याह के वा आ रही है? ठीक सै, मन्ने मत कहा कर किमे काम की, ना मेरे बस के, ना मैं करूं। ए बेटा, ब्याह के तू इस घर में आ रही है, तू के भाज के बड़ रही है बेटा? मैं तो थारे बेटा का रही हूँ, वो कहेगा मैं वो काम करूंगी, ना तो एक पल्ला भी ना हिलाऊं। ए बेटी, न्यू सोच, बेटा का बाप सूं मैं, कम तै कम न्यू तो सोच ले, अक भाई सुसरा है धर्म का बाप सै। सो पहले सोच्या करो, फिर बोल्या करो बेटी। क्यों, धर्म नाते आजकल किमे कोनी रह रहा। अर ना वे, जब निभाया करे, जब स्यामी आला निभावे, जब स्यामी आला ही ना निभावे, तो मैं क्यों? मेरी लाडो, सारी चीज सै, जो को सच समझे तो, जितनी ये सारे बराबर हो जाते तो धरती उलट पुलट हो जाएगी। तो बाबू, इसी फालतू की बात मन्ने मत समझाओ। ठीक सै भाई। अर ना मैं समझूं। गलती होगी मेरी, कर ले। गलती होगी तो सुधारो ना। हाँ बेटा। इस बुढ़ा ने काम है कोनी, अपनी लुगाई तै कहो कहना, राजा टेढ़े भी बिगड़े। हे भगवान। के हो गया, हे भगवान? इसा भुंडा मुंह कर रख्या। भुंडा मुंह के कर रख्या है? तो घरा थी कोनी ना। और वो बहुड़िया ने कहूँ था मैं, अक बेटा, एक गोडा मोड़ के आणा है, तेरी सासू कड़े है। 10 सुणाई सै उसने। क्यों, के खा लिया उसका? खा लिया के? वो बन रही है, झोटे झोटे लड़े और बोझे आखो। कहने का मतलब को बोझे कित्ता आगे बीच में? अरे बीच में आगे गया तो कोनी, तो हम सासू बहू तो आपस में घुलो और मर मेरे बरगे की। के मतलब होया? तम इन सुवाली दे दी उसने। अरे वाए तो कहूँ फिर, मेरे गैल तो किमे रोला रपटा है कोनी। बोला, उसे ने कह दिए, मेरे गैल बोलने की कोई जरूरत नहीं। वाह भाई वाह। अच्छा, न्यू कहिए तेरा बहुत बढ़िया बोलण का तरीका, उसे ने कह दिए रे, धिकड़ कह दिए, मुकड़ कह दिए। यो तो मन्ने बेरा है, उसकी जबान टूट रही, न्यू गाड़ी बोला वा। सैनी, एक बात बताऊं, किमे तो लोह खोटा अर किमे लुहार खोटा, कमी तेरे में भी है। के कमी सै मेरे में, न्यू तो बता दे, उरे नै मुंह करके। उरे नै मुंह करने की बात या है, उस बहू गेल क्यों पाले मंड्या करे, किमे करेगी वो कर लेगी, वो खामखा में हाँ भुड़का होण में के थ्या हुआ, तू बता। मन्ने तो एक दिन कही थी, उस दिन पाछे मैं क्यों उसका मुंह लागू ने, अपना काम हो तो कर लूं। और मैं तो श्याम तरीके जा रही थी, वा न्यू बोली मैं कीर्तन कराऊंगी, मैं कहा जाऊं, 2 घंटे उड़े लगा के आई सूं। एक बात बता, स्यावत्री आवे तेरे कदे? मेरी स्यावत्री रोज फोन पर बात करे सै। फोन पर बात करे, घरां तो कोनी आंदी ने। तो मैं प्रोग्राम करूंगी ना, जिद्दे आओगी। अरे मेरी तो सुन ले तू, वा क्यों कोनी आंदी, उसका घरां काम सै, वा ठाली कोनी आंदी। रही दूसरी बात तेरे आली, तो भी फोन में बात कर सके है, तो उड़े जाके बेटा तेरे धक्के तो वा मारन तेरी, कोनी मारन धक्के। सोचण की बात सै, कहा करे स्याणे माणस, अपना घर भला हो, डकटक हांडण में किमे कोनी धरया। मेरी बात सुण, ब्याह शादी में अर ये कीर्तन बरतां में इनमें सब जावैं सैं। तेरा किमे गोदी आंगली होगा जिदे तो स्यांतरी नै बुलाऊंगी, इस खूंड कै के बुलाऊं मैं? मेरी बात सुण, इसनै घणे दिन कोनी होए आई नै, गोदी आंगली भी हो जाएगा। अर गादड़ की तोळ बेर कोनी पाक्या करै, अर सोच्या कर पहल्यां, फिर बोल्या कर, के बोलण लाग रही है। आंधी हो जा तो हो जा, फेर को हो नै। आखिर में तेरे छोरे की बहू है, सुथरी बोल। अरे तू ए न्यू बोलेगी तो अड़ोसी पड़ोसी तो बोलण वाले हैं खामखा में। देख, कितना ज्ञान बांटण लाग रह्या सै, मैं आगली बोलै वो कोनी सुणै तू। आगली तो बाळक सै वा तो, अर आपां बड्डे स्याणे हां, अपणा फर्ज बणै, आपां सोचां समझां। माँ बाप का फर्ज बणै है, अक भूल के भी बाळक नै सराप नहीं देवै, माँ बाप का सराप बहुत तोळा लाग्या करै है। ना, उसकी माँ नै ये शिक्षा दी सै के, स्कूल में ये सीख्या ही, मास्टर नै भी सिखाई होंगी, किमे उसकी माँ नै भी ज्ञान दिया होगा, किमे उसकी दादी नै भी दिया होगा। तो उसकी माँ कोनी? अरे सही पूछै, धर्म की माँ तो तू है, तू सिखा ले। धर्म की माँ मैं तो इब्बे बणी सूं, मेरे तो राय इसा, इब या बात ऊपर कोनी आण दे। हाँ, तू बात ऊपर नै कोनी आण दे, तो उस आली बात सुण लिया कर। न्यू कह बेटी, के बात सै, बात बता मन्नै। धोरै बैठ के तू बेटी 10 बर कहेगी ना, तो एक बार माँ तन्नै जरूर कहेगी। या स्याणी लोह पै लकीर सै। तपर तपर बोलै निरी, मेरे कोनी समझ में आवै। मेरे उसके सलूक भिड़ै है कोनी, मन्नै तो वा देखी अच्छी कोनी लागै। इसे बात का तो रोळा है, अक वा बोलै है अर तेरे चंडी चढ़ जा, अक या बोलै क्यूं है? गूंगी बहू ल्यांदा फेर ठीक रह जाए। ना, मैं तो घर नै भी कोनी थी, इसनै सेधू नै, रेधू नै, स्यांतरी कै चलगी तो तेरा भी दुख हो गया अर उसका भी हो गया। मेरे को दुख होया नै, मैं किमे कोनी कहंदा, मेरी बात तो तू समझ सुणदी ए कोनी, मैं के कहणा चाहूँ हूँ। ठीक सै, न्यू कर, किमे भाड़ा तोड़ा पड़्या तो ल्या के दे दे, ल्या मैं गोमीणा जा आऊंगा। बहू पै मांग ले रे, के इसका जमा ए पल्ला मर रह्या था। बहू पै भी मांगे थे, बहू नै सुथरा जवाब दे दिया, मेरी भी हिम्मत कोनी बहू तै कहणे की, जा तू ल्या दे। जामे जाम अर ये आई बवासा। हाँ। इन्ने दिनां खातर जामे थे ये बेटे, अब ये खेल खिलाइए। ना जामण आली को बाहर की आई थी, जामेड़े तेरे सैं। जिसी हो कहा करै, माँ पै पूत अर पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। कित की तैयारी है? मेरी कित्ते की तैयारी कोनी, ये किसके लत्ते हैं? वो उसके हैं, वो त्रेड़ के। वो तो उरे क्यों धर रखे हैं? मार लगा के नीचे। आड़े थोड़ी जिया है, वो खेत में जा रहा होगा, आड़े बता कौन तो हुआ ही नहीं। वो नू और का तो हुआ दिए। नौकर लाग रही हूँ, सर्फ फ्री में आवे है। नाट जाऊंगा मैं, पछाड़ ना घेर के जाया कर भाई। ठीक है यार, मेरी बात सुणो। मैं न्यू कहूँ थी न्यारे हो जाओ, रोज रोज की कास मेरे तो बस की ना। न्यारे? और के, इब तो ना आधी तनख्वाह माँ तै देणी पड़ै, उनमें तै भी रपिये राख जाए, और किमे एक सामान मंगवाओ कोनी, 24 घंटे लड़ाई करे जाए मेरे गैल, मैं के करूं? एक बात तो। हाँ। म्हारे पीरा कने एक दिन भी सारे इकट्ठे करके देगी। तो मैं भी इकट्ठे करके दूंगी, बाद में बचत आओगी अपने, इब के बचत आवे है? ये मेरी बात सुन, तू तेरे इकट्ठे करी जा, माँ आपके इकट्ठे करी जाए, खावांगे के? मेरे को कोनी समझ आ रही। तो माँ 1 रुपया भी ना दे, अड़ी भीड़ में तो एक आधा रुपया की साथ सके है ना, मेरा बेटा कमावे है, और फिर नू कह दे कि पेंशन के रुपया उन नहीं थाली पूज दूंगे थमने। ये के करां फिर, के इलाज है? इलाज यो है, न्यारे हो जाओ अपना, फिर न्यारी बचत आओगी, न्यारे करांगे। सिर्फ दो रोटी का खर्चा मिलेगा, दो थारी का, दो मेरे का, चार रोटी का खर्चा अपने। के है, इन बुड्ढा बुड्ढी की रहने देनी पड़ना। भूंडे लागांगे, पागल भूंडे लागांगे। मन्ने कोनी बेरा, लागण दो भूंडे, ठीक है, मेरे बस की कोनी इनके रोज के रोज टिकट थापणे यार, फिर को दे ना, मन्ने तो गरम में रोटी चाहिए। एक चार चार बार गैस चलाऊं के दिन में? इतने एक काम करया करना, हाँ, बोलने की टाल कर दे। क्यों बोलने? वो बोल, अगली सिर फोड़ै मेरे क्या लग गए। ये जरूरी कोनी होंदा बोलणा, ना बात नहीं मिलती होने, बोलण की टाल कर दे। न्यारी हो भाई, न्यू कहेंगे लोग, भाई के करे हो? लोगां तै मन्ने मतलब कोनी। एक बात कह दी, रात तक कान खोल के सुन लियो और जाके बाबू तै बात कर लियो, ठीक है? बाबू तै मैं कोनी करूँ, आड़े कर ले फैसला, आड़े हो जाएगा। फैसला यो है, मेरा तो यो है कि न्यारा होणा, मन्ने कोनी रहणा माँ घर। बस तो ठीक सै, न्यारे, मैं बाबू आगे कहूँ, बाबू से मैं कोनी लिया बस। बेरा मैं सुणाया ही, कल सुणाया ही थी उस बात पर तो। तरीका है। आण दे उनने, कहूंगी अपना सौदा ठा के लेके जा, उन्हें लेके खड़ा कर दे हैं। के कर दिया? ते तो कहूँ बुड्ढी किमे। ना, ये गाण लाग रही तो अपणा सै। अपणा कोनी, यो कुआड़ उनका, पार्लर का। उनका कितना है, तेरे बाबू न्यू कह था अपणे सै। हाँ, पार्लर का है, अपणा इस उत्तरी का, नया मोड़ का आज जोड़ लो। कित जागी बुड्ढी इतना तैयार होके? मेरा खसम कमावै सै, तेरे बाप की कमाई ना खाऊं और तेरी ना खाऊं। तेरे बेटे की तो कमाई खावे है, और वो बेटा है मेरा। खा ले फेर, मन्ने तो कोनी कही, तू इसा सूट क्यों पहर रही सै? तो पूछ ली तो के जुल्म कर दिया? हाँ। तू तो खाओ पाड़ू रह 24 घंटे। जरूरत नहीं सै मेरा सूट का नहीं, आंगड़ी करण की मेरे कानी। ठीक है। इतनी फालतू हाथ मेरा कोनी, ना मेरी आंगली इतनी फालतू जो तेरे कानी होंगी। हाँ, ये दीदे मैं ना गड़ दे आन ला रही ने, सुधार ले, खाया कर किमे, जला दे लोगां ने देख के, सासुआं के सूटां ने देख के। थमने देख के जलांगे के? इतने डिगे होड़े कोनी हम। आवे बस बात करनी। अर के बात सै, क्यों आई है, तन्ने के काम था उरे? काम सही था मन्ने, इनका हाथ लगाओ थी, बिराणे सैं तो अपणे सैं, मन्ने तो बूझी कोनी तेरे बाबू ने, इन कानी बेचण की, उनकी कहण की जरूरत कोनी, ठीक है? तेरे कोनी, मेरी जगह में खड़े हैं, और मैं बेचूं चाहे ना राखूं, तन्ने के मतलब? अच्छा, तेरी चीजां ने बेच मारी, यां का हाथ लगाण की कोई जरूरत कोनी। तो थारे का हम हाथ भी ना लगा रे। मैं ये कहते लगे चपर चपर बोली जा सारी हाण तू। मैं तो नहीं बोलूंगी। क्यों बोलेगी? मेरा मुंह, तन्ने के दिक्कत है? तेरा मुंह, तेरे दिमाग में कीड़ा लग गया, वो लिकड़ेगा जी लिकड़ेगा। दिमाग में कीड़ा भी उरा आया पाछे होया, पहले तो बहुत ठीक थी मैं। पहले तेरे सतीर फिरया करदी ऊपर पे, और उसी मोटी थी, क्यों घणी चपराया करे? पसंद भी तो तू ये करके आई थी। ना, और के सिखाण लाग रही थी तू, हैं? तेरी जबान कोन डटे? मन्ने के सिखा दिया? न्यारी होंगी, फलाण होंगी, मन्ने कहीं नहीं सुना थी। तो न्यारी तो होंगी, इसमें कौन सी वो बात है? फिर हो जा, किसे निशान दिखाओ सै। मैं तो किसे निशान ना दिखाती, तेरी जबान फिरे थी, हाँ। तेरा दिमाग माथा फिरे था, उरा आके मेरे गल टाटा पे लाग रही करण। हो जा फिर, और वो पुरानिया घर ले लिए गाम में, उरे लागी ना टांग काट लूंगी। क्यों, वहाँ तो मेरी मर्जी, मैं कोई सा घर लूं। अच्छा, तेरी मर्जी। बराबर का कर लूंगी। हाँ, कमाया था, तन्ने कमाया कोनी, काल आके तू न्यारी होगी, अरे इतना बराबर का दे दे। हाँ, बराबर का लूंगी, चाहे काल आई हो, चाहे तड़का आई हो। पुरानिया घर दिखे सै, कान पकड़ के नू ना खंदाऊं, नू ना हो लिए, चुपचाप उरा तो देख में ना जाइए। मेरा हाथ लगाण की इतनी हिम्मत कोनी तेरी, तेरी जबान जबान चाले, तू भोंकण की है, भोंक के जा। मन्ने कोई भोंकी जा, चल। बेहुदी। बेहुदी तो तू है। हाँ। दिमाग खराब ना करा कर, इब्बे बताओ, इन गालियां पर कंट्रोल कर ले बुड्ढी, अच्छी बात नहीं रहेगी। मार, मेरा हाथ चाल्या करे, मैं धर दूंगी तेरे। हाँ, तो ये करने मैं सोचू नू, कद मेरे ऊपर हाथ आवे, कद मैं मार दूंगी। मैंने सोचा क्यों मारी? मन्ने इतना डर ना लगता ना, मैं इतनी फालतू, ठीक? मेरे माथे ना लगे, अपना रास्ता नाप जा। मैं तो अपना काम करूंगी, तू रास्ता पर। ए, मैं तो अपना काम करूंगी, काम करूंगी। और किमे आओ सै कि ना आओ सै? ना आवे मन्ने। हाँ, भाभी, क्या हो गया? क्या ये तेरी लाग रही सै? पेट पे लाग रही करन, दिमाग खराब कर दिया मेरा। Okay, okay, okay. गरम ना हो। तू भी इसका नहीं बोल रहा है। माँ, क्या हो गया? मैं किन्ने किसका नहीं? न्यारी होंगी, नू करूंगी बात, तेरे बाबू का नहीं बोलने ला रही है। क्यों? सही है ना, चीनी नू भी ना देनी, घर खर्चा रुपया नू भी ना देना, आधी तनखा भी चाहिए, आधी राखनी भी, सारा खर्चा खुशी तो ना चलावे। कोई बात नहीं, माँ। फिर हम खांदे कोनी, घणी स्याणी ना बने। माँ। मैं तो घणा तू खा, वो दिखा कितना फालतू खा तू। हाँ। ए माँ। या तो बीण सी न्यू रहेगी, खा ले ना खा ले, बराबर सै। फिर तन्ने के दिक्कत? और किसने दिक्कत सै? पड़ोसियां ने दिक्कत सै। ले माँ। इब भी बाद में मार का दम सै मेरे में। आई सूरत। नू बस यो घर लूंगी, कोठी लूंगी, पुराना घर कोन लूं। मेरी मर्जी, आधा लूंगी। माँ, एक बात था, भाई रहा, बाबू रहा, आपने देख लेंगे, आप क्यों गरम हो रही है? ना, ना, देख रखे उन्हें तो मैं आप देख लूंगी, इसने कह दे चुपचाप, मेरे कानी से बोलने की जरूरत कोनी, और भीतर घर ले लेगी। तेरी माँ का माथा फिर जा था, जब उठा तो चाल का आई, के करा, इसका हाथ ना लगे, ये नू बता दे, ये पार्लर का है कि ना है? फिर मैं तो बूझू थी, अपना सै क्यों बेचे या नू ली बेचे इसने। ते तो कही थी, मैं तो खुद तो बतलाऊं थी। हाँ, बतलाऊं थी। के हो गया? बात सुन तो बता। तेरे रोटी हजम कोनी आवे। हाँ, तेरे तो घणी हो सै ना, तू करेगी मेरे रोटी हजम। भाभी, भाभी। मैं तो रोटी हजम हो, जब तो मैं अपने तो चुपचाप खड़ी थी। फेंका सै, क्या रोटी हजम करेंगे, मेरे माथे ना लगे। मैं तो जाके चाय घूंट बना के पीऊं, बेहुदी। बेहुदी तो तू है। की हो गया? मुंह की। हाँ, भाभी। चौथ पर मुंह की। नरेंद्र। हाँ चाचा। अब बेटा तू यो होका तो लिया आया। मन्ने को था ये बात में पीसे भी कोन है। मेरी बात सुन चाचा। होका मैं लेके आया हूँ, अपना खातर लेके आया हूँ। मन्ने तेरे धोरै पीसे मांगे हैं के? इब ना है ना, तू टाल मार, तू आराम तै अपना होका भर पी। पहला तो नू बता, तू मन्ने किसा लाग्या होका तन्ने? होका तेरा बढ़िया भाई, एक नंबर का। मेरे तो देख पसंद आ गया, देख दे। फिर आया कै रुपया का यो? यो चाचा 11,557 रुपया का। और भाई, होका भी महंगा ही लिया है तू किमे। मेरी बात सुन चाचा। तेरा हाथ मान दे जा, कोई 2000 आगे, कोई 3000 आगे ने, मन्ने नू पकड़ा दिए। ठीक सै, ये मेरे धोरै पड़े थे, मन्ने तेरे ते लेके दे दिया। और दोनों चाचा बेटा दांव सुथरा टाइम पास होया करेगा ना, मन्ने नूने नूने भाजना पड़ेगा करता होका पीण खातर। इब कोई शायद देर घड़ी बैठांगे, बतलावां सुख दुख। हैं? या बात तो ठीक सै बेटा, फिर होका सारा ले बैठे भी। अरे, फिर कहता माणस हो रहा है कि बैठा तो रहा है, बैठा हाँ, कौन बैठा? क्यों नहीं आओगा? फिर? दूसरी बात, भाई, होका पानी का तो सीर हो सै। ना, और वो भी सुण्या मन्ने, बोल्या घर में तो चूल्हा रे, बोल्या होका बळदा के। हाँ, बळदा अच्छा लाग्या करे है। ओए। और फिर दूसरी बात मन्ने को थी। ये होका तो लिया है। इब जिसके गला और भी खर्चा हुआ, यो के? तमाकू सेती ले रहा हूँ। ओ तेरा भला हो जाए तेरा, हाँ, सारे काम इकट्ठे कर दिए। अच्छा। तमाकू तो लेना जरूरी है, मनु। मैं चाचा बेरा के करे है, यो आधी किलो तमाकू ले आया हूँ। अच्छा। वो बोला था 240 रुपए किलो, अच्छा। तो मैं 120 रुपए का आधी किलो लेके आया हूँ। ना, ठीक, मैं एक बार पी के देखां भाई, फिर लेके जावां ना, हाँ। म्हारा वो 80 रुपए किलो वाला पीवांगे। हाँ, खामखा रुपये लाए जा, फायदा के हो? हाँ। अच्छा, न्यू कहूँ था। इब एक खर्चा और करना पड़ेगा आपां ने। या भी सेती ले आया हूँ ठेकरी। अगला क्यों छोड़ के आया कि नहीं? हाँ, हाँ। हैं? ना, ना। हाँ, के कह था तू? मैं न्यू कहूँ था, और खर्चा भी करना पड़ेगा आपां ने। के? बैठक बनानी पड़ेगी। होक्का हो गया तो 5-10 माणस बैठ जाए, है कि नहीं? बात सुन चाचा, बैठक बनाने का ब्योंत मेरा नहीं सै। होक्का का था, वो मन्ने तेरे ते लेके दे दिया। इब बैठक तन्ने बनवानी पड़ेगी। हाँ भाई नरेंद्र, ठीक है, तन्ने चाचा कै आड़ लानी थी, वा दी ला, इब हांडे जा चाचा गूठे टेकदा लोगां के। बात सुन चाचा, इब नहीं 2 साल पाछे बनानी थी, बनानी तो थी। इब छोटनिया ने ब्याह हो रे, जिद भी बनानी थी। या बात भी ठीक है भाई। हाँ, फिर? अरे बैठक की जरूरत तो ले पड़्या ही करे है। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ। ये तार ढीला है किसका? यो बेरा के होया? हाँ। ये मोटरसाइकिल पावां थे ना, हाँ। उसका मां अलझ गया। अर यो थोड़ा हो गया लूज। अलझ के, ये तो टाइट करना पड़ेगा, टाइट कर दें वो तो पलास के लिए। तो कर देगा। और आड़े इसमें बुरश लग गए चाचा जी। मैं तो मांगे दे उनका धोरे ले जाना पड़ेगा यो। ना, ना। देख लिए भाई। उड़ा आड़ा ले जाने की जरूरत कोनी है तो मां का। और सुना दे तू, न्यू कह दे, बात सुन, चाची ने रुक्का मार दे। आग उग बना देगी तन्ने, कबर की पीवां, चाय बना लेगी, चाय पीवांगे दोनों चाचा बेटा। सुना है के? आई, के कहो थे? आ जा और यो आप कह देगा, मैं कहूंगा तो तेरा चंडी चढ़ जाएगी। चाची! हाँ बेटा। आओ ना उरे ने एक बार। आ गई। चाची भी आजकल ढीली चल रही, घणा टाइम लगा। आजा। के कहो थे? राम राम चाची। राम राम बेटा, राम राम। मैं न्यू कहूँ था। खुश रखे। चाह चू बना ले किमे, कई दिन में चक्कर मारे हैं, आज तो प्या दे। बेटा, तेरे तो अच्छी से चाह। एक काम कर ले फिर। एक काम कर ले ना, चाह ना छोड़, दूध गरम कर ले। ठीक सै, दूध। ओ चाचा, हाँ। दूध कोनी पिया जाने। क्यों? बालक पिया करे दूध। तो बालक रह रहा हूँ मैं। ये देख ले, किसी बात कर रहा है। इसका जी करे वा चीज कर दे, अपना जरूरी धक्का करना। इसका जी तो तड़का गूंद ना कर दिया, कोड पर घाल दे, जाडा, शीशा अच्छा से भाई बात। रात थेड़ी बस सरसम री कोनी, आ रहा क्यों कर खा धोना धोना ला रही है। इधर यार, परकाला गूंद बच रहा है। 2 मिनट में टेकी कढ़ाई गूंद बने। अरे नरेंद्र, बासी खा लेगा? के गूंद? परकाला गूंद वो बता। ताजा न बासी बोला से। बात सुन चाचा, जिस टाइम मेरा गूंद खाण का जी करेगा ना, और घलवाण का मन करेगा, जाके भियानी आड़े दूर कोनी, 15 किलोमीटर से नया ताजा गूंद लेके आऊंगा, बढ़िया चाची का हाथ का घलवा के टक देने खा के अपना घर ले। या तो बासी घालेगी। न्यू क्यूकर घालेगी? जब मैं नया लेके दूंगा तो। वो धरया बेटा डब्बा में घाल्या, बासी तो के होता? देख लो, थारी चाची ना, वो सुक्का धरया है, घाल्योड़ा कोनी बताऊं। के? गूंद को बच कोन जाया करे। मन्ने कोनी बेरा थारा ये उर्दू का, मन्ने तो एक बात का बेरा, आप तो खा खा ले, क्यों बना? अरे, होक्का कितने का लिया है भाई? यो आया चाची। ओ, कड़िया कलेश हो गया नरेंद्र। ओ, तो इस पर पीसे सारे खराब कर दिए होंगे इसने। चवन्नी थी कोन दिए मन्ने तो। कोन दी? हैं? फिर ना दी थी, पाछे देने पड़ेंगे, इसके के करना, बना सही होके। या बात भी ठीक है। और ले दिया वो बहुत से। तो बूझ तो ले, कै का लिया है? कितने का है बेटा? 11,557 चाची। ले। ए, फिर तो गूंद अगले साल खाना पड़ेगा, इब का तो टाल। खा ले बेटा, कटोरी मंगा लेके। अरे अंदर। हाँ? गूंद वाले काम तो कोनी भाई यार। फूंक मार मार पी लिए तो। सुन चाची, हाँ। गूंद तो मैं ले आऊंगा, उस तक क्यों घबरावे तू? अरे एक बात बेटा, पानी में ना घले, घी का भाव सुनया होगा ने। 1200 रुपये किलो है। फिर? एक बात और है। हाँ। एकला होक्का तो कोन सरदा भी हो। न्यू कह चाचा बैठक भी बना ले, होक्का सारा माणस भी। हाँ। न्यू कह लिया दे उधारे, पीसे दे देंगे। अगला नाटै है, न्यू कह होक्का है तो मेरे धोरे, फेर बैठक तो तन्ने बनानी पड़ेगी। उधारे के माम रस है, गूठा टेक के लिया दे भाई, ये फसल निकलेगी ना, हाँ। जिद अगले चुका देंगे। अरे यो बालक से इसने कड़ तंग कराए, गूठा टेकना तो मैं टेक दूंगा। चलो ठीक से, काम कर लियो। चाय बना ले चाची, तू भी। बना ले, चाय बना ले, अरे आग बालू के होक्का? हाँ, थोड़ी पहला आग बाल दे, पहला होक्का भर के पीवांगे, ताजा पानी करांगे बीच में। अच्छा। देख। एक बात है, चाची बेटा ही बनो तो खूब, मैं तो मात्रा के लोग घोलेगी, बोली तो कोई नहीं रहा। हम बनू कुकर घोलेगी, चाची बेरा है, छोरा खर्च करा के मैं नाजायज खर्च ना करे ने। ले काम में आओगा, होक्का रे पानी रह। के जब मैं लियाऊं है ना, मन्ने 70 सुनावे, तन्ने घर कोन दिखदा, तो घर का नाश करेगा, न्यू करेगा। हाँ। अब मेरे तो नहीं होगी, तो मैं छोरा फंस गया भाई। ना, ना, मन्ने बेरा था ने। है। चाची का चाचा। एक बात और, तन्ने ट्रिक का बेरा, तू लखाया कोनी उसका नहीं। वो कहा करे ना, कुत्ता का नहीं, बीरबानी का नहीं घणा देख, कंधों में पड़िया करे। तो कौन सा ट्रिक का तन्ने बेरा पाट गया तो? मन्ने तो बेरा पिट रहा है, मेरे को तो बीत रही है। बस तो फिर क्यों घबराओ तू? चलो ठीक से। ले। ओ कबर ले। हाँ। आँच बन गई, फिर न्यू करेगा, बुझा दी। देख, कोयला बरगी बना दी सै। अच्छा, बनी कि नहीं? चाय ही बना ल्याऊं सूं, 2 मिनट में ही। इसे बना लेंदी, गैस तो भाजेगी। आड़ै हवा चालै सै, अर यो छोरा धूमे की चा कोन पीवै, मन्नै इसका बेरा है, दिमाग का किसी पिया करै यो। अच्छा। हाँ। छोरे तो सारी जाणै, मेरे आली कोनी समझदी। जा बना ले चा। बनाऊं सूं। तेरी चाची देख ले, सारा ध्यान रखै तेरा तो। न्यू कह, छोरा बोले धूमे की चा कोनी पीवै। ना, ख्याल रखना के बेरा, जुकर जिस तरह सारी हाण आऊं सूं मैं। हाँ। और आऊं सूं ना, तो भी थारे बालकां ढाळ बैठ के बातचीत करके, वाए बात, शर्माऊं मात कोनी मैं। जिस चीज का मेरा किमे खाण का मन करता हो या पहरण का मन करता हो, किमे भी चीज हो, सीधी मुंह पे कह दिया करूं, अक भाई चाची, मन्नै तो या चीज पसंद है, या न्यू खाऊंगा। अरे, बेरा है। अरे नरेंद्र, जब इतनी सोच समझ है, इतना ही बेरा है, तो कौन तेरी चाची नै धोरै बैठ के बतला लेने को, चाची, इस बहू गेल क्यों घुल्या रहा सारी हाण? कोन, कर ल्यूंगा बात मैं। और के? आज तो करूँ कोनी, बेरा क्यों? हाँ। आज तो न्यू सोचै कि अगर क्वेश्चन पाठ पढ़ा दिया, वो तेरी तीजी बोल लो सै। हाँ, या बात मत है। कोई सा घर में नहीं होगा ना, जित जिक्र करूंगा मैं। देख, धूमा करके गई है, बड़ी कली आ रही है वो। ना, धूमा क्यों था, इतनी सुथरा होक्का कोन पीवां फिर चाचा बेटा। ठीक सै भाई। ठीक सै, भर ले भी ना, के तार कर दे करे जा तो। इब भरया। ठीक है। 1 मिनट रुक जा बस। भाभी। हाँ? के कर रहा है? एक मैंने एक चुटकुला दे पढ़या था। अच्छा, सुना। क्यों, तन्ने क्यों सुनाऊं? तो मेरा फोन कानी ना देख्या कर। तो तू एक चुटकुला था, एक तो आज मैं भी आया नहीं देर। ना, कोनी हंसाणा। अच्छा, के काम है, काम बता तू मन्ने। ना, किमे काम कोनी, काम तो। हाँ, हाल चाल पूछण खातर बैठा है के? हाँ। हाँ, ठीक है, मेरे तो सर में जोर का दर्द हो रहा है। फिर के, सल्फास आली ले दी, कौन सी ले दी गोली? हाँ, तू और तेरी माँ तो मारण का कगार पर हो मन्ने। भाभी, ले, न्यू ना बोल्या। मैं क्यों मारूंगा तन्ने? क्यों? आई बात तो पिछली बार भी तन्ने सल्फास की कही, हाँ। इब की बार भी सल्फास की कही। तेरी मामी घेटी में गूंठा देण हो जा, तन्ने का जान तै मार दूं। यो निशान जब जाते पड़ रहेगा। ओ, निशान जब तो गड्ढे पड़ गए ना, मैं किसी 6 फुट की ठाडी मला। भाभी, रहने दे। मैं तो जरूर तन्ने देखूं। के गरीब नहीं है तो थे। अच्छा, न्यू बता। हाँ। रुपये कै पड़े? कौन है मेरे पे? नहीं, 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 भाभी। क्यों? चल, अगला देर को नहीं मैं। है ना? फिर रुपये बता कै पड़े? के काम, काम बता। काम तो सही कि नहीं? क्यों, मन्ने काम बताया कर पहला, देख, बार बार बातां ने मत घुमा। अच्छा, भी तो मेरा के है? हाँ। पार्टी में जाऊंगा। पार्टी में जाऊंगा? हाँ। तो चला जा। चला जा, न्यू क्या खा चला जा? रुपये भी ना, ना तो कपड़े, टी शर्ट पहन जाऊंगा, बढ़िया कपड़े पहनूंगा। तो बाबू तै कह दिया कर एक आधी बार। बाबू तै कह दिया, बाबू दो मारा है कान पे। कितने रुपये चाहिए? 5000। 5000? अरे, कोई न्यू मत करे, थोड़ी पागल है। क्या थे? थोड़े हैं 5000 रुपये। वो कितने? ये 5000 के तू लत्ते लाऊंगा, मैं 1000 रुपया के दो लोअर, दो टी शर्ट मस्त आली लाऊंगी। हाँ, लोअर टी शर्ट कोन लानी। तो? पैंट बुशर्ट लाऊंगा। पैंट बुशर्ट 1000 रुपया में आ जा, 500 रुपया की शर्ट, 500 की कौन पैंट। आंदी? मैं उसमें मैं देख के आया था एडिडास की। एडिडास की ना, ये के नाम है? ये बस स्टैंड कने हाँ, बेचण ला रही है। हाँ, 100-100 रुपए की। और सदर में चलांगे, 100-100 रुपए की मिलेगी। ओके, रुपये दे दे 5000। देख देवर, तू मन्ने न्यू दुखी ना करया कर। किमे बात कोनी, रुपये दे। ठीक सै, रुपये तो मैं दे दूंगी। एक की बात तो बाद में नहीं। हाँ, कल माँ फिर कह दे, आज पाँच चाहिए, कल 10 चाहिए, ना। फिर 15 चाहिए, फिर 20 चाहिए। आगे तो मांगू ही कोनी। पक्का ना? पक्की। ठीक है, मैं दे दूंगी 5000 रुपये। और भाई, किमे लेना है? ना, मेरा तो किमे कोनी लेना, सर में दर्द हो रहा है, वो सतीश डॉक्टर का तो गोली लेती है। क्या की? सर का दर्द की, सर में दर्द हो, सर का दर्द की लाऊंगा। माँ कहते पेट की दर्द की ला दूं मैं। मैं बावला हूँ ने। ते पागल वाले काम ना करया कर। एक बात बता, ये बालां की के चाउमीन बना रहा है? इतना बेरा कोन बढ़िया लग गई है। ए, के लगा है क्या बात है? इन्हों की मैं गला रहा। ये तो बड़ा जी रे तो रही मैं तो धोया कर, नहाया कर, सीधे होड़ा जब अबे सुथरा लगेगा, ये रंग निखर जाएगा। कौन ही निखरा है? निखर जाएगा, डेली नहाओगा ना तो रंग निखर जाएगा। मन्ने बेरा ना, तू 10-10, 15-15 दिन में नहावे है। ए भाभी, सीधे होड़ा, मैं तो नहाओ करे, बेइज्जती ना करे। बेइज्जती के, मन्ने दिन में दो बार नहाया करूं मैं। हाँ, जब भी मेरे सेंट की शीशी खाली हो रही है वा। तो किसे पर कोन जाण दी मन्ने? तो मन्ने बेरा है ना, तो किस पर जाना चाहिए, किस पर नहीं। अच्छा। अच्छा के? रोटी बना ली? रोटी बना ली, घाल का खा ली, मैं तो मत गई। आ, कौन? आ, खा ली, आ जा। अच्छा, न्यू तो माँ के करे? माँ ने तो तेरी छाती फूक रखी, मन्ने ना बेरा देख। तने मैं तो किमे काम हो, तू डायरेक्ट काम बोल। बाबू, ये बता, देख। तेरी माँ की और तेरे बाबू की, मैं तो मत पूछा कर। क्यों, बाबू की मैं कह? बाबू तो शरीफ है। तेरा बाबू शरीफ सै, तेरी माँ चंडाल सै, तेरे बाबू ने सिखा कर रखा है। भाभी, तेरे ज्यादा कौन मारा, तेरे भी नहीं मेरी माँ तो। सारे खातिर एक क्यों? सी है। शुरू से ही सीखी। और है, तन्ने भी रहेगी नहीं। बेरा सै वा के नाम किशन वाली बहू कहती कि खुद की सासू की सेवा करी कोनी, वा गल गल मर गई। ठीक सै, न्यू मेरे आगे बेइज्जती ना करे मेरी माँ की। बेइज्जती की जो बात है ना, वो तो मैं मुंह पै कहूंगी, चाहे ईब ना कहूं, चार दिन बाद जरूर। एक बात बता, तेरी माँ की जब मैं बेइज्जती करूं मौसी की, तो तैसे मेरी माँ इसे लखन करे कोनी, बहू जिसा करे ना, चुपचाप अपना उसा खा ले है। ना न्यू कह कि तन्ने यो काम करना, ना तो न्यू कह कि भाई तू ही उठ के मेरे खातर यो काम कर। ए भाभी, ठीक सै। अच्छा, फिर भी कितने देगी? ऑनलाइन कर दूंगी, करवा दूंगी तो भाई पे, मेरे पर किताब थी। अरे भाई ने ना बताइए। कोनी बताने के, मैं कह दूंगी उन्हें जरूरत है। हाँ, ठीक सै। मेरे भाई ने जरूरत है, ठीक? ठीक सै। मैं जाता हूँ, मैं सो हूँ। अच्छा, सो जा। नहीं, कित सोऊं थी, ये बता दी कि 2 मिनट में दे दी। ए माए। ए, पड़ गई है। ए छोरी, ए खुशी, ए, अरे फूट गया रे गोड्डा रे। माँ, माँ, हाँ। क्यों गाड़ पड़ी है? अरे चक्कर आ गया, पड़ गई रे। बैठी हो ले। अरे बैठी हो ले। धोरै के लिकड़ गई, बोल के भी कोनी गई। बैठ, खड़ी हो। कोनी ठा भी लूं। ए, खड़ी हो ले तो माँ। ओए, ओए। बैठ जा खाट पे। दे धोरै के लिकड़ गई, न्यू भी कोनी ठा ल्यूं रे। आपस में बोलो रात को, था तुम अगली। मन्ने के उसके माणस मार राखे सै रे। मैं गोली दवाई लाऊंगा। अरे पाणी प्या दे थोड़ा सा रे। लाऊं हूँ। हाँ, ए भगवान, ठा ले इसी औलाद तै आगे तो। हाय राम रे। क्या हो गया? हाय राम है। क्यों करा, मेरा पेट में दर्द हो रहा है जोर का। तो फिर न्यू हाय राम, हाय राम करे तो के ठीक हो गए हो? गोली भी ले ली, आराम कोनी होता। तो डॉक्टर ने बुला देंगे फिर, बताओ भी कोनी तम। थम थे उरे, थम तो उसने बता दिया ना तू। किसने बता दूं? घर में कोई सै कोनी। मारे ही बाबू रहा। मेरी बोलचाल कोनी उनते। जी लिकड़ गया, बस छकड़ जाई बोलचाल है। तो कोनी बोलूं मैं उनते, चाहे मेरा जी लिकड़ता हो। तो तार तो मैं को लिकड़े ना यार, पेट में दर्द हो जा हमारा कदे, आग को लगता है, सारे इकट्ठे ही मर जाओ ने। एक मन्ने मार दो, थारा पांडा छूट जाएगा। एक चक्कर में फूक आवांगे। फूक, बस थमने तो यही बात आवे। बात आवे बहुत से। न्यू नहीं, डॉक्टर ने बुला दे चुपचाप। करूँ कोनी मैं। चार बात सुनावे हो रे। ये चाउमीन खांगी मैं, समोसे खांगी, तेरे चिप्स खांगी यार, तने सौदा भी तो चाहिए, साची है ने। जी करे तो खावेंगी, भूखी मर जाऊं। तो सैदा यो। ठीक है, मन्ने तो सेध लिया। यो फोन कौन ठांदा? डॉक्टर, खड़ी हो, चल। खड़ी हो। ना है। तो खड़ी हो ले, गोदी कुकर ठाऊं तने। उरे बुला दे ना, फोन कर। पैर, पैर, चप्पल पैर तावड़ी। उरे बुलाओ, ये भी पाछे अड़ंगे करेंगे। हाय रा। बाबू, बाबू। हाँ, मनसू। हम बैठे वाले। रही आँख लगी थी मेरे यार। कोई बात कोनी, आँख तो लाग गई कोनी तेरी तो। क्यों, के बात हुई? क्यों के? इन उड़े मेरी माँ पड़ गई थी। तेरी माँ? हाँ। नहीं वो कर। मेरा कौन चक्कर चक्कर आएगी, बीपी हो गया होगा। चक्कर के ध्यान तो रहा कोई नहीं, देखा उठ के झाड़ू पर आने देख के चल रहा है। ना, एक बात और है। हाँ। अब मेरी भाभी भी धोरै लिकड़, उसने कोनी ठाई। अरे भाभी ने भाई ले गया है, उसको पेट पेट में दर्द हो गया। अच्छी अड़बाद हुई भाई। फिर तू संभाल दे बाबू, तू एक कर सके। मेरी माँ ने समझा ले, भाभी ने भी कह दे तू। भाई समझा तो लूं, इनका समझ में आवे कोनी। तू के सोचे, मन्ने समझाई कोनी। 50 बार कह ली मन्ने, अक आपस में बोल बतला टाइम पास करया करो, इनका समझ में कोनी आवे। इनके असल में तो न्यारी न्यारी जो गाठी है ना, वा दुखी कर रही है। अरे बाबू, मनीष ने कह देख ले, वो समझा दे भाभी ने। मनीष ने के कह दूं, मनीष भी आप इन पर गावे रहा है भाई, वो खर्रे दे ही कर दे है। बाबू मैं के करूं, या बात कौन सोचे अक भाई अपना घर ने डांट्या करे हैं, बालक ने समझा भी दिया करे हैं। और दूसरी बात, कहीं तो लगी दिमाग है। हाँ, पड़ गई, फूट गए गोड्डे गाड्डे। बुढ़ापा में हाड़ जोड़े भी कोनी जो टूट गई हुई देता। दवाई तो दवाई ले आग नहीं। दवा ले, दवाई तो मैं स्कूटी बिठाई ले गया था। और वो बहू वाली भी चिंता होगी। उसने तो मन से। तो बाबू, इसका कोई इलाज कोनी? ना, इलाज सै भाई, न्यू हाथ पा धर के थोड़ा बैठा है, बतलावांगे कि वो मनीष भी आ जाए, बहू भी आ जाए। हाँ। और फिर तेरी माँ ने भी इकट्ठे बैठ के ना, और वो नरेंद्र भी आ जाएगा, और भी स्याणा छोरा है। वो भी क्यों नहीं राह की बात बतावेगा। हाँ, नरेंद्र भाई ठीक सै। हाँ, उसने भी कह देंगे। और मामा ने भी भाई की। हाँ, चाची भतीजे इनकी खूब बणे सै। वो कह दे है ना तो बुरा कोनी माने। हाँ। तो कह दे तेरा बुरा मान जी, मनीष मेरे तो सर पै आवे है। मनीष कहेगा तो मनीष का सर पै आ जाएगी। और वो हंस भी जा है, कह भी जा है। उसने किमे कोनी कहवा ना। ना, बात तो या है। तने बेरा है, 11,000 का हुक्का ले के धर दिया। है। और बोली ए कोनी, जब मैं ल्याऊं है ना, तो सर पर को जाए। कती बसणे कोन दे। हाँ, न्यू कह फिर के बात है, छोरे ने ल्या दी तो। अरे मखा इसका गला बैठक बनानी पड़ेगी। बोला, फिर बना लिए, बोला, ला दी किसे गूठा, माँ बोली, आ ले। अच्छी बात है, वो कई दिन जरूरत है। इन्हें बैठक ना रोकण छोड़ बाबू, पहले ही पर। हाँ, तो आ लेण दे, देख भाई, समझावांगे। ये न्यू कुकर, ये एकले न्यू कुकर समझाऊं जाके ना। हाँ, एकली तो फिर खाना ना हो। सारे इकट्ठे बैठ के फिर बतलावांगे। और दूसरी बात भाई, किमे ताता हीला करके देणा तो दे दे, किमे चाह पानी उसने। ये बस सूती है, सुहा का। सोएगी? हाँ। हाँ, और दूध में हल्दी गेर के दी थी, हल्दी गेर की। और हल्दी गेर के दे दी, न्यू है। उसने किमे ताता हीला वो गोली गाली दे गेर के रखी, सोएगी होगी लेके ना। एक मलहम मलहम भी दी है गोडा लाने की। ना। और? मैं चोट ला रहे हो, अच्छा, गुम लाग रही है। हाँ। गुम चोट और बनी, सीधे आ रहा था भाई। अरे तो बुढ़ापा में हाड भी ना जोड़े ढंग से। भाई देखी जाएगी, खराब माटी तो लेकर। हाँ बाबू। हाँ। मेरी दादी भी और भी न्यू थी के? ना रे, तेरी दादी और होता क्लास था आपस में, मैं तो बोलिया भी नहीं करती। अरे क्लास तो इनका भी बतेरा हो जाए, बस इनका हूँ खामखा की यो पीसे छोरा दो पीसे कमावे सै। इनमें खेत में तो आऊँ, तेरी माँ राख लेगा ठीक करके ना। इनका न्यू है कि मैं मेरे पीसे के ऊपर तो, और इनका किमे आड़े तो रोला ए कोनी किमे। मैं 4-5 दिन पहले आड़े भाभी और माँ गुड़न ला रही है। है। आड़े? हाँ, आड़े। फिर मैं आया बाहर तै, तो मैं ग्राउंड में जा रहा था, तो आया, मैं बोलूं, कोई डटे ही कोनी है। मैं तो एक बार, एक माथा दे डंडी और भाभी दे दी बाटा। डला पड़ा था, मखा ले भाभी, तू दोनों मारो एक दूसरे का। हाँ, ये काम नहीं करे। के करूं बाबू, डटे तो कोनी है। डटे जी के जोड़े तोड़ाऊंगी। इसा काम हो रहा है, तो घर में दो सांड पड़ रहा है अपने। लुगाइयां ऐसा है काम, सब लुगाइयां बातां वगैरह ध्यान भी नहीं दिया करते। ये नाली में पानी खंडा दे, उस पर जोत बजा ली। ना, बात तो न्यू है। है ना? कोई बात कोनी, तू चिंता ना कर, बतलाऊंगा। और मनु को था, हाँ। भाई, इतनी 12वीं होगी, होगी। हाँ, 12वीं होली। तो कोई मैं काम धंधा तो भी देख ले मेरे यार। तड़के तेरे खातर खोसड़ा बजाण लाए जी, इसा ए काम सै। ना। आज तो अच्छा लागे है। ठीक है। मैं एक तो कॉलेज में एडमिशन लेता तो ओपन था, और फिर एक इसका आर्मी का फार्म निकल रहा है, वो भरती हूँ। हाँ, भरती के फार्म फुर्म दांग दे, सुन ले परमात्मा। सरकारी नौकरी बढ़िया है। सरकारी हो चाहे प्राइवेट नौकरी तो नौकरी हो। ठीक है, जा कर ले काम। ठीक सै बाबू। संभाल लो ना तेरी माँ के, यानी कि चाय घूंट बना ले, मन्ने भी दे दिए, एक कप तेरी माँ ने दे दिए। ठीक सै, बनाऊँ। यो भी खाड़ा हो गया। अच्छा बेगन होया, एक कोन सुलटा तो दूसरा केस तैयार खड़ा रहा। बेरा देवा मारे भी घर में किया है कि बढ़ गया। चाचा राम राम। राम राम भाई नरेंद्र। के बात है? एकदम तो न्यू कुकर फोन करया, के बात होगी? फोन के करया भाई? न्यू समझ ले, पानी सिर पर तो जा दिया। क्यों? सुथरे वाला घर परिवार, सुथरे वाला रहण लाग रहा, एक छोरा कामयाब हो रहा, फिर भी पानी सिर तो ऊपर जा लिया। भाई, कोई बड़ी कहानी हो रही है घर में? बड़ी कहानी हो रही, जब तू बोला है, न्यू को था। हाँ। ए तेरी चाची, अरे या बहू, हाँ। खड़ी कूड़ा है भाई। दोनों जणी? दोनों जणी। न्यू के पार पड़े फिर बसदा घर में? जब्बे तो तू बुलाया है, मखा भाई मैं तो समझा ही लिया छक। अर वो चले जाती, तेरी बात तो मानना ही है, मेरे तो कंधे सर पै आवे है। ये अच्छा है। हाँ, तो बेटा उस तेरे चाची ने तो कह दे तू। और वो बहू तो मेरे ख्याल में के बेरा कहे सुनेगी, मान भी जा। वो बहू की आंखें में शर्म भी है चाचा। शर्म सै बहू का तो। अरे शर्म तो इसका ही बतेरी है। चाची। भीतरे होगी। चाची। सुना है के? हाँ। ये छोरा बोलण लाग रहा। भाभी ने बुला ली छेती, दोनों इकट्ठे को ना के समझावा फिर ना। ठीक सै बेटा। राम राम चाची। राम राम। बैठ जा। तेरी माँ ठीक सै? हाँ, ठीक सै माँ तो, बैठ जाओ। वो बहू ने बोल दे। ना फिर वाह बात है चाचा, हाँ। एक ने पहला बुलाई कहांगे, हाँ। फिर न्यू होगी कि उसके कान भर दिए। हाँ, हाँ। मन मैं तो बोलूं कोनी भाई, देखिए, सुन ले मेरी बात। देख ले, या लड़ाई सै भाई। भाभी। खुशी। हाँ बाबू। ए बेटा उरा। मेरे सब को खाओ, माना। चाची, सर पर तो कोसा कोन चढ़न है, या थारा दोनों की नासमझ सै। हाँ बाबू। तो दोनों समझ जाओ ना। बेटा। तो दोनों ठीक सो तम। इब न्यू बता दो, थारा रोला किस बात का है? हैं? सासू बहू घर में तम दो बीर बैनी और दोनों आपस में खड़ी घुलो हो। मैं तो भाई किमे नहीं कहूँ इसने। अर या तो मेरे सिर पर चढ़ जा, छोटी सी बात पर, चाह बनाण पर, कोनी नू, कोनी नू, कोनी। फिर मन्ने आ गुस्सा भाई। देख ले भाई। भाभी। हाँ देवर। चाची ठीक कह है? हैं? गलत कह है? गलत कहण लाग रही है। इब थम नू बताओ, पूरा दिन चूल्हा पे काम होवे है, गैस तो ही जलाण कोन दइए। हाँ। और फिर चीनी चानी की कहूँ, मैं बाहर जाती सुथरी लागूंगी, कल ने ये चार बात बनाऊंगी मेरे खातर। नरेंद्र, या बात तो ठीक सै भाई, देख, बहू की गलत कोनी। या बात तो सौ की सौ ठीक सै चाचा। या बात तो चाची ने समझा। फिर मनीष पे मंगा ले, मनीष आओ जी, उसने कह, उसने नू कह सै या, अब चीनी आन दे, चाह पत्ती किस कोनी, नू कोनी, तू उस पे मंगा भी सके थी भाई या। चाची, ये वाह बात सही, घर में हर एक चीज की जरूरत पड़े है, राशन पानी सारी चीज जरूरत पड़े है। हाँ। अरे ये एक मास से सारी चीज इकट्ठी ना भी आन पावे। हाँ। और के बेरा घर में, बसदा घर में कौन सी चीज और किस टाइम खत्म हो जाए। देवर, वे तो एतवार आला दिन आवे हैं, ये बातें उनने काम बता दे तो वे भी मेरे सर ने खांगे कि तन्ने और किमे काम कोनी। चूल्हा पर दिखे सो पतीला, कै दिन का ओड़े धरया है, चाह करने को पानी। एक बात बता मन्ने तू, या बहू कहवे तन्ने चाह चीनी की तो पहले मंगा लिया कर, ये गाठी न्यारी न्यारी क्यों राखो हो? कड़े लेके जागी? नहीं, एक बात है, मान ले भाभी ने चाची ती कह दी, हाँ। चाची तेरे ती कह दे, तू ले आवे। हाँ। ना म्हारे बरगा चक्कर लागदा रहे भाभी, मेरे बरगा ने कह दे, ना वो तो। तो तेरे बरगे ने भी तो या एक है, या बहू कहवे तो भी अच्छा कोन लागे ना। बोलण कोन देती। चाचा, हाँ। इब कह दी, तो कह दे। हाँ। इब सारे ने कहण लगे बात, फिर मेरी भाभी ने गलत ठहरावे। या ही तो बात कहूँ। हाँ। या बात इसने इब हम के भाई के नौकरी आओ उस बेटा म्हारे, अक हम न्यारी गाठी रखां सां। चाची, न्यारी गाठी भी रखे करे, कति जो नासमझ हो। हाँ। ठीक है, दोनों जने जानवर कोनी, इंसान हो तो हमें समझदार सो, और तमें खुद ने समझनी पड़ेगी। वह बात म्हारा बरगा तो क्या कर सके, तेरी बात सुन के तन्ने समझा देगा, भाभी की बात सुन के भाभी ने कह देंगे, रहना तम दोनों इकट्ठा है। 100-200 बेटा म्हारे धोरे भी चाहिए, हारी बीमारी में गोली लेनी पड़ जाए, दवाई लेनी पड़ जाए, क्या मांग दे? बाबू। एक मिनट, मेरी बात सुन। बाबू, एक बात बताइयो मन्ने, इब बीच में तम बीमार भी रहे, उसकी दवाई पानी हमने लेकर दी होगी, थारे पर रुपया मांगा? लेके दी भाई, मैं तो कोन नाटूं ना, अगला ने करी है तो कहनी ही पड़ेगी। सही बात है चाचा। अरे एक बात और सै, जब ये नहीं करेगा तो और कौन करेगा? भाई, तेरे चाचा की तो मैं कहंदी कोनी, और मैं इसी पड़ी ठोकर ला के, मन्ने चक्कर आ गया, धोरे के लिकड़ गई, और मैं नू पुनारू, ए खुशी, ए खुशी, या बूझ ले धोरे के लिकड़ गई, बोली भी कोनी। तो देवर, या बोलण के काम ही कोन करती, जबकि जब मेरे गैल घुलण बाज जाए या। देख ले भाई नरेंद्र, वो देखा तो किसी बात का भी रोला कोनी इनका। ये कोई रोला है ना चाचा? हाँ तो फिर? खामखा। एक बात है चाची, ये तो चल मान ले तू अकड़ दिखावा है, तेरे आठ पाँच साल से, ये 2-4 साल और चल जाए, 5 साल चल जाए, घणे ते घणे। हाँ। और जिस टाइम बीमार होगी, खाट पकड़ गई, उस टाइम पे कौन करेगा? ये करेगा और कोई कोनी ने। और वह बात है, और भाभी तू भी चल मान ले, कोई एक मासा कह दे चाची, कोई ना बड्डी सै, माँ समान सै, थोड़ी सुन ले, काना नीचे काढ दे अपने। तो देवर, राजी बोल ले। एक दो बार की होया कर बात की में दिक्कत कोनी होती, एक दो बार सुन कर अनसुनी कर दे उस चीज ने तो, पर मेरे खानदान ने आया गया कह दे, जबकि जब मेरे खानदान तै पहुंचेंगे तो बाबा मैं कोन सुनूं। भाभी एक बात है, कहण दे इसने, कितनी कहेगी, एक बार कह के चली जाए, अपना नीचे गुद्दी करके लिकड़ जाए, दो बार कह लेगी, तीन बार कह लेगी, एक दिन आपे ने मुंह बंद हो जाए, कितनी बार कहेगी तू जाए ना उल्टा जवाब देगी। अरे एक बात और है, रही खानदान की बात, खानदान तो भाई म्हारे जुड़ गया तेरा ही। हाँ। जब तन्ने आए गई कहे तो हम भी आए गए सां। तो ये बात खुद ना आनी चाहिए। तो छो तो खुद का उठा ना बाबू, फिर उस चीज का। बोल। से बेटा, तू कहेगा ना उस तरह कर लूंगी मैं। तेरी बात मानू हूँ। इतनी दूर तो आया से पैर ठा के यार, मन्ने तेरे बरगा सुलझेड़ा छोरा लागे भी नहीं। बात सुन चाची, ये छोटी मोटी बात ऊपर मुंह सुजाना, वो उस तै कोन बोले, वो उस तै कोन बोले, एक मार से बात सुनो, मन माना कोई सा घर ना हो, तम दोनों सासू बहू घर ना हो, तम तो आपस में कोन कोन बोलो, और घर ना के कहानी हो जा। खामखा नुकसान की चीज है यार, नुकसान की राही है। काकड़ी तो बीज भारे हो जाया करे है। ठीक से बेटा। अरे भाभी, और ही है, कोई बात कोन, छोटी मोटी नोक झोंक से ना, वही बात से घर में दो बासण होंगा ना, तो बाजे भी का, ठीक है। और ताली हमेशा एक हाथ ना बाजा करे, दोनों हाथ तो बाजा है। कमी चाची में भी सै, कमी तेरा में भी सै, कमी चाची भी है, इसने छोटी मोटी बात पता ना सुना दे है। और तेरे में या कमी से, तेरे कन बात कोनी सुनी जा, तू उल्टे जवाब दे दे से। बस। ई बात पे तू मां हो से दोनों की। आगे खातर ध्यान कर ले। ठीक है बाबू, अगर मैं तो कहण का मौका दूं कोनी और मां तो ना, मैं तो कोनी कहूँ। बस। अरे एकदम दोनों राजी रहोगे, गांव ना अच्छा लगेगा, तो हाँ। बहू तो उनका से भाई, दोनों सासू बहू राजी राजी रह से, सारा गांव में रुक्के पाटेंगे। अरे तू मैं रहो, आधा गांव गैल रह से, उससे में गिनती थारी आओगी। तमाशा रहेगा। पूछेगा। है ना? या तो है। पहला आ जा, इतनी समझ दे दे, तो इतना रोला है कोनी और। एक बात सुन चाची, वो तो देख, मन्ने खुद ने शर्म आवे थे, कितनी बड़ी होगी तू, मन्ने समझाणी पड़ रही, बल्कि तू मन्ने समझांदी अच्छी लागे। ना बेटा, तेरी बात मेरे समझ में और किसे की कोनी आवे। यो कह था ना, बोले नरेंद्र आओगा तेरे चाचा। मैं बोली, मैं उसकी बात मेरे समझ में आऊं, थारी कोनी आऊं। चलो ले ठीक है, समझ में आगी ना। इब भी समझ में आगी ना, वो भी ठीक सै। हाँ। दोनों जने अपना राजी राजी रहा करो, दोनों जने मिल बांट के काम करे। एक तो एक दिन जोर कोन पड़े, हंगा कोन लागे, हैं? दोनों सासू बहू रल मिल के खाणा बनावे और खावे, पीवे, मौज लेवे। अरे नरेंद्र, इनका तो समझ में